हरि श्री राधे। गुरुर्ब्रह्मा, बोलो, बोलो। गुरुर्विष्णु, बोलो, बोलो। गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात् परब्रह्मा। बोलो, बोलो। तस्मै श्री गुरुवे नमः। ॐ अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरुवे नमः। श्री राधा मेरी स्वामिनी। आवाज प्रॉपर नहीं है, आवाज खु'ल्ला दी नहीं है, आवाज ना दबोई दी ऐ, जेह्दे कन्नै नेईं बोलन होआ दा। श्री राधा मेरी स्वामिनी और मैं राधे तेरो दास, जन्म जन्म मोहे दीजियो श्री वृंदावन को वास, श्री गुरु चरणन को वास। बोल बाल कृष्ण लाल की जय, सियावर रामचंद्र भगवान की जय, श्री सतगुरुदेव भगवान की जय, लक्ष्मी नारायण भगवान की जय। जय जय श्री राधे, जय जय श्री राधे, जय जय श्री राधे श्याम। सोने हारां वाले दे नाल देखो किदी गल बनदी। आइए, चित सार सिंधु सर्वस्व भगवान श्री राधे गोविंद जी के श्री चरण कमलों का ध्यान करते हुए सभी तृतीय दिवस के श्री हरिनाम संकीर्तन में प्रवेश करें। पधारे हुए सभी वैष्णव जनों के, संत जनों के, विप्र जनों के चरणों में व्यास मंच की ओर से सभी को प्रणाम, सभी को राम राम। आओ, अज्ज तीजे दिन दी भगवान दी सत्संग दी बेला च प्रवेश करिए। श्री राधे। श्री राधे। ओ, नहीं, आवाज नहीं है। श्री राधे। ओ, श्री राधे। श्री राधे। ओ, ओ, हरि ओम। खोलो, खोलो। श्री राधे। ओ, हरि ओम। श्री राधे, श्री राधे। ओम, ओम, हरि ओम। थोड़ा वॉल्यूम खोलो। श्री राधे। ओम। सोने हारां वाले दे नाल, देखो किदी गल बनदी। सोने आले वाले दे नाल, देखो किदी गल बनदी। तो बड़े भाव से दोनों हाथ उठाकर हम सभी भगवान का कीर्तन करेंगे। सोने हारां वाले दे नाल, देखो किदी गल बनदी। सोने हारां वाले दे नाल, देखो किदी गल बनदी। सोने आले वाले दे नाल, देखो किदी गल बनदी। सोने हारां वाले दे नाल, देखो किदी गल बनदी। सोनी राधा वाले दे नाल, देखो किदी गल बनदी। सोने हारां वाले दे नाल, देखो किदी गल बनदी। सोने हारां वाले दे नाल, देखो किदी गल बनदी। सोने हारां वाले दे नाल, देखो किदी गल। सभी बड़े भाव से ताली की सेवा करते हुए श्री राधे। जय हो। कोई कहंदा तेरे उत्तों जान वार दूं, कोई कहंदा सारा ए जहान वार दूं, कोई कहंदा तेरे उत्तों जान वार दूं, कोई कहंदा सारा ए जहान वार दूं। असां वार दित्ता अपना आप, देखो साडी गल बन गई। असां वार दित्ता अपना आप, देखो साडी गल बन गई। सोनी राधा वाले दे नाल, देखो किदी गल बनदी। सोने हारां वाले दे नाल, देखो साडी गल बनदी। श्री राधे। कोई कहंदा मुकट घड़ा दूं सोहणिया, कोई कहंदा हार पवा दूं सोहणिया, कोई कहंदा मुकट घड़ा दूं सोहणिया, कोई कहंदा हार पवा दूं सोहणिया। असां दिल वटे पाया दिलदार, देखो साडी गल बनी गई। ओ असां दिल वटे पाया दिलदार, देखो साडी गल बन गई। सोने आले वाले दे नाल, देखो साडी गल बन गई। सोने हारां वाले दे नाल, देखो किदी गल बन गई। सोनी मुरली वाले दे नाल, देखो साडी गल बन गई। सोने मुरली वाले दे नाल, देखो किदी गल बन गई। श्री राधे, हरि बोल। बड़े भाव से करतल ध्वनि के साथ करते हुए श्री राधे। देखो साडी गल बनदी। उ'नें हारां वाले दे नाल देखो साडी गल बनदी। ओ सोहने हारां वाले दे नाल देखो साडी गल बनदी। ए सोहनी राधा वाले दे नाल देखो साडी गल बनदी। ओ सोहने हारां वाले दे नाल देखो साडी गल बनदी। श्री राधे हरि बोल। हरि बोल। बड़े भाव से सभी गाइए, श्री राधे। बोलो श्री सद्गुरुदेव भगवान की जय, लक्ष्मी नारायण भगवान की जय। हारां वालेआ, कुंडलां वालेआ, मेरे प्यारेआ, रंग अपना चढ़ा। हारां वालेआ, कुंडलां वालेआ, मेरे प्यारेआ, रंग अपना चढ़ा। हारां वालेआ, कुंडलां वालेआ, मेरे प्यारेआ, रंग अपना चढ़ा। रंग अपना चढ़ा, रंग अपना चढ़ा, रंग अपना चढ़ा, रंग अपना चढ़ा। इस दुनिया के सब रंग दिल से भुला। हारां वालेआ, कुंडलां वालेआ, मेरे प्यारेआ, रंग अपना चढ़ा। आले वालेआ, मेरे प्यारेआ, सतगुरु प्यारेआ, रंग अपना चढ़ा। श्री राधे हरि बोल। इस जग के सब रंग काचे हैं, इस जग के सब रंग काचे, तेरी प्रीत के रंग बड़े साचे हैं, तेरी प्रीत के रंग बड़े साचे हैं। जो तुझको भाए वही मुझको भाए, जो तुझको भाए वही मुझको भाए। मेरी मर्जी को छोड़ अपनी मर्जी न ला। आले वालेआ, कुंडलां वालेआ, मेरे प्यारेआ, रंग अपना चढ़ा। हारां वालेआ, कुंडलां वालेआ, मेरे प्यारेआ, रंग अपना चढ़ा। रंग अपना चढ़ा, रंग अपना चढ़ा, रंग अपना चढ़ा, रंग अपना चढ़ा। इस दुनिया के सब रंग दिल से भुला। हारां वालेआ, कुंडलां वालेआ, मेरे प्यारेआ, रंग अपना चढ़ा। आले वालेआ, हारां वालेआ, मेरे प्यारेआ, रंग जाओ ते इक्को बारी गल्ल बनी जंदी, बनदी ना इक्को बारी। ते बस गुरु महाराज दे अग्गें भजन ऐ। केह् आखे दा? एक बारी में बात बन जाएगी। एक बारी में बात बन जाएगी। मैं मेरे की मैल धुल जाएगी, मैं मेरे की मैल धुल जाएगी। आज रहमत लुटा इस महफिल में आ, आज रहमत लुटा इस महफिल में आ, अपने प्यार वाला रंग आज सब पे लुटा। खारा वालेआ, कुंडला वालेआ, आले वालेआ, रंग अपना चढ़ा। खारा वालेआ, कुंडला वालेआ, आले वालेआ, रंग अपना चढ़ा। आले वालेआ, रंग अपना चढ़ा। ओ खारा वालेआ, रंग अपना चढ़ा। कुंडला वालेआ, रंग अपना चढ़ा। आज महफिल में छुप के आ जाओ, आज महफिल में छुप के आ जाओ, आज महफिल में छुप के आ जाओ। आज प्यारी सी झलक दिखा जाओ, आज प्यारी सी झलक दिखा जाओ। तू जाएगा कहाँ आज बच के यहाँ, तू जाएगा कहाँ आज बच के जहाँ। आज भगतों के घेरे में आ गए श्याम। आले वालेआ, कुंडला वालेआ, मेरे प्यारेआ, रंग अपना चढ़ा। खारा वालेआ, कुंडला वालेआ, आले वालेआ, रंग अपना चढ़ा। जी खारा वालेआ, मुरली वालेआ, आले वालेआ, रंग अपना चढ़ा। खारा वालेआ, रंग अपना चढ़ा। जी आले वालेआ, रंग अपना चढ़ा। खारा वालेआ, रंग अपना चढ़ा। तुसें बी बोलो सारे जने, केह् आखना? आले वालेआ, रंग अपना चढ़ा। आले वालेआ रंग, सतगुरु प्यारेआ वे रंग, खारा वालेआ, मुरली वालेआ, आले वालेआ रंग, जी आले वालेआ रंग अपना चढ़ा, आले वालेआ रंग अपना चढ़ा। जी आले वालेआ रंग अपना चढ़ा। कुंडला वालेआ, रंग अपना चढ़ा। जी आले वालेआ रंग अपना चढ़ा। कुंडला वालेआ, रंग अपना चढ़ा। जी मटके वालेआ रंग अपना चढ़ा। सतगुरु प्यारेआ, रंग अपना चढ़ा। श्री राधे श्याम, जय श्री राधे, जय जय श्री राधे श्याम। आइए पूज्य देवी जी के चरणों में प्रार्थना करें, अपनी पवित्र वाणी के साथ भगवान नाम कीर्तन हमें श्रवण कराएं। जय श्री राम। हरि ओम। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुः गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात् परं ब्रह्मा। तस्मै श्री गुरुवे नमः। ध्यानमूलं गुरुरेव मन्त्रमूलं गुरुरेव वाक्यम्। मोक्षमूलं गुरु कृपा। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की, उमापति महादेव की जय, सियावर रामचंद्र भगवान की जय, पवन सुत हनुमान जी महाराज की जय। जयकारा माँ शेरां वाले दा। बोलो सच्चे दरबार की जय। कबीर जब हम पैदा हुए, जग हंसे हम रोए, ऐसी करनी कर चलो, हम हंसे जग रोए। तो बड़ा सुंदर संत कबीर महाराज कहते हैं कि जब शिशु जन्म लेता है तो वो रोता है और परिवार के लोग, रिश्तेदार खुशियां मनाते कि घर में बेटा हुआ। लेकिन महापुरुष कहते कि सजना, ऐसे कर्म कर ले कि लोग हमारे लिए रोए और हम इस संसार से हंसते हुए जाएं। वो कौन से कर्म है? ये जो आप 3 दिन से सुन रहे हैं, भगवान का नाम, भगवान का भजन, संतों की सेवा, लेकिन गुरुमुख होकर के। एक बार देवर्षि नारद जी बैकुंठ गए। बैकुंठ गए तो भगवान ने आदर सत्कार किया, क्योंकि संत आए। संत की सेवा सारे नहीं कर सकते, जिनको ज्ञान होगा और जिनको सूझ होगी, अक्ल होगी। जब नारद जी उस स्थान को छोड़ के जा रहे थे तो भगवान ने अपने पार्षदों से कहा कि इस स्थान की मिट्टी खोद के फेंकवा दो। कौन से स्थान? जहां पे नारद जी बैठे थे। पार्षदों ने मिट्टी खोद के फेंकना शुरू की। नारद जी ने जब मुड़ के देखा वापस, नारद जी ने सोचा कि पहले तो भगवान ने मेरा आदर सत्कार सम्मान किया, मुझे बिठाया, अब मैं जिस स्थान में बैठा था उस स्थान की मिट्टी खोद के फेंकवा रहे, कारण क्या है? क्योंकि ज्ञान नहीं था। इसलिए कहते, बिना सत्संग विवेक ना होए, राम कृपा बिना सुलभ न सोए। सत्संग के बिना इंसान का विवेक नहीं जागता, ज्ञान नहीं। और जब तक भगवान श्री राम जी की कृपा नहीं होती, तब तक हम इस सत्संग के पंडाल में एंट्री नहीं हो सकते। भले ही घर से आएंगे, कोई ऐसा फोन घर से आएगा कि वापस जाना पड़ेगा। कारण क्या होगा कि हमारे पाप ज्यादा है। आप आए हैं तो आपके ऊपर राम कृपा है। आप 3 दिन लगातार सुन रहे तो आपके ऊपर राम कृपा है, भगवंत कृपा है। जानी तब ही जीव जग जागा, जब सब विषय विलास विरागा। उस टाइम अपने ऊपर परमात्मा की कृपा समझ लेना चाहिए, जिस टाइम हमको पता लगे कि सत्संग चल रहा है कलोया में, हमारे सरपंच साहब सत्संग कर रहे, शुक्र है परमात्मा। ऐसे तो गुरु महाराज मिलते नहीं है, चलो इसी बहाने 3-5 दिन हम दर्शन करें। तो जल्दी जल्दी काम निपटा के आए, आकर के बिल्कुल सत्संग में बैठे, पूरा लाभ ले सत्संग का और दर्शन का, और मन भी हमारा लग जाए कि शुक्र है परमात्मा। ऐसा दिल से होए कि परमात्मा बस जिंदगी ऐसी हमारी लंघे, उस टाइम अपने ऊपर भगवान की कृपा समझ लेनी चाहिए। उस टाइम समझ लेना चाहिए कि भगवान हम पर नजर है भगवान की और हम जागे हुए हैं। तो नारद जी वापस आए। नारद जी ने कहा, प्रभु, पहले आपने मुझे बिठाया, आदर सत्कार सम्मान किया, अब मैं उस स्थान को छोड़ के जब जा रहा हूँ तो आप उस स्थान की मिट्टी खुदवा के फेंक रहे, कारण क्या है? समझ में आ रही? थोड़ा ध्यान दे के सुनना। भगवान ने कहा, नारद, भले ही आप संत हैं, मानते हैं आप ब्रह्मा पुत्र हैं, संत हैं, लेकिन आप अभी निगुरे, आपका कोई गुरु नहीं है। इसलिए नारद, आप अभी निगुरे हैं, अभी आप अपवित्र हैं, भले ही आप संत हैं, भले ही आप ब्रह्मा पुत्र हैं। नारद ने कहा, हो, मैं इतना बड़ा संत, ब्रह्मा पुत्र, मेरे पिताजी ब्रह्मा विधाता हैं और मैं उनका पुत्र हूँ, सन्यासी हूँ, ब्रह्मचारी हूँ और मैं अपवित्र। भगवान ने कहा, जब तक जीवन में गुरु नहीं है, तब तक जीवन पवित्र नहीं है। भले ही जितनी माला कर ले, जितने तीर्थ कर ले, जितना दान कर ले, सत्कर्म कर ले, गुरु बिना माला फेरता, गुरु बिना करता दान, गुरु बिना सब निष्फल गया, बूझो वेद पुराण। गुरु के बिना कोरा जीवन। भगवान ने कहा कि अभी आप निगुरे हो, इसलिए आप निगुरे हो तो अपवित्र है। निगुरा जहां बैठेगा वहां धरती भी अपवित्र हो जाती है। कईयों की उम्र लंघ जाती है, 50-60 साल हो जाती है, पूछो कोई गुरु बनाया, कहते सानू के लोड़ है गुरु बनाने की। गुरु तो भगवान श्री कृष्ण ने भी बनाया, गुरु तो भगवान श्री राम जी ने भी बनाया। तो हम तो है ही कुछ भी नहीं है सज्जनों। भगवान कहा, नारद, आपका कोई गुरु नहीं है, इसलिए पवित्र होना तो कोई गुरु बना लो। अब भगवान ने ये तो बोलना नहीं था कि मुझे ही गुरु बनाओ। नारद ने कहा, ये अभिमान था कि मैं संत हूँ, मेरा गुरु कौन होगा, मैं किसको गुरु बनाऊं, मेरे लिए तो गुरु भी कोई बड़ा होना चाहिए। भगवान ने कहा कि नारद जाओ, नदी किनारे जो भी मिलेगा उनको मत्था टेकना, उनसे प्रार्थना करना, तो उनको गुरु बनाना, उनसे गुरु मंत्र लेना, क्योंकि गुरु मुक्ति के दाता होते हैं। मुक्ति गुरु महाराज के पास होती है और गुरु जीवन को पवित्र करते हैं। अज नारद जी नारद जी सारी रात नहीं सोए कि हे भगवान, मेरा जीवन अपवित्र है, उम्र बीत रही है। नारद जी सुबह उठे ब्रह्म मुहूर्त में 4 बजे, नदी किनारे गए, कोई दिख नहीं रहा। एक मछुआरा, मछुआरा कौन? भगवान। भगवान जब कृपा करते हैं तो किसी संत से मेल करा देते हैं। भगवान मछुआरा का वेश बना के नदी किनारे घूम रहे हैं तो कंधे में भगवान के जाल टांगा, मछुआरा बन के। नारद जी देखते कि कोई भी नहीं है, लेकिन गुरु तो बनाना ही है। भगवान ने कहा, यहाँ पे कोई भी नहीं है। नारद जी ने प्रार्थना की कि महाराज कृपा करो। भगवान कहते, मछुआरा कहते, क्या कृपा करूं यार, कि मुझे गुरु मंत्र दो तो मेरा कल्याण करो। बोलो श्री सतगुरुदेव भगवान। सुस्वागतम गुरुदेव, शरणागतम गुरुदेव, स्वागतम गुरुदेव, शरणागतम। संतां दा संग बड़े भाग नाल मिलदा, संतां दा संग बड़े भाग नाल मिलदा, करदे ने कोई कर्मां वाले, करदे ने कोई कर्मां वाले, संतां दा संग बड़े भाग नाल मिलदा, संतां दा संग बड़े भाग नाल मिलदा, करदे ने कोई कर्मां वाले, नारायण, नारायण, नारायण। ध्यानमूलं गुरोर्मूर्ति। पूजामूलं गुरुपदम्। मन्त्रमूलं गुरोर्वाक्यम्। मोक्षमूलं गुरु कृपा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर। गुरुर्साक्षात् परं ब्रह्म। तस्मै श्री गुरुवे नमः। ओमकाराय नमः। ॐ केशवाय नमः। ॐ माधवाय नमः। ॐ राधे कृष्णाय नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वब्राह्मणेभ्यो नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वसन्तपारिभ्यो नमः। तन्नो कपिः प्रचोदयात्। ॐ वायुनन्दनाय नमः। शंकर भगवान की जय। सर्व संतों की जय। जयकारा शेरांवाली दा, बोल सच्चे दरबार की जय। मेरे यार बंसी वाले, गलियों में मेरे आजा। मेरे यार हारां वाले, गलियों में मेरे आजा। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आजा। मेरे यार हारां वाले, गलियों में मेरी आजा। मुखड़ा जरा दिखा जा। मुखड़ा जरा दिखा जा। गलियों में मेरे आजा। गलियों में मेरी आजा। मुखड़ा जरा दिखा जा। मुखड़ा जरा राक्षानी। गलियों में फिरूं दीवानी, गलियों में फिरूं दीवानी, ओ आकर गले लगा जा। गलियों में फिरूं दीवानी, आकर गले लगा जा। मेरे यार सिवा दे, गलियों में मेरी आजा। मुखड़ा जरा दिखा जा। मुखड़ा जरा दिखा जा। गलियों में मेरी आजा। गलियों में मेरी आजा। कब तक हो शाम प्यारे, मन को रखूं मैं मारे। कब तक हो शाम प्यारे, मन को रखूं मैं मारे। जियूं मैं किसके सहारे, जियूं मैं किसके सहारे, ओ अपना हमें बना लो। जियूं मैं किसके सहारे, अपना हमें बना लो। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आजा। मेरे यार हार वाले, गलियों में सर्व संतों की जय। तो रामचरित मानस दे विच थोड़ी वाल्मीकि का गोस्वामी तुलसीदास आखदे, गुरु बिन भवनिधि तरिहि न कोई, जो बिरंचि शंकर सम होई। गुरु दी किरपा दे बगैर बंदे गी अपनी पहचान नहीं कि मैं कौन हूं। और जब तक बंदे की अपनी पहचान नहीं होगी, तब तक वो मुक्त नहीं हो सकता। गुरु ऐसा ज्ञान दिंदा कि जिसले बंदे गी ज्ञान होंदा ते फिर बंदा मिटी और अपने आप गी मटाना गै मुक्ति दा साधन है। तेरा, सब कुछ तेरा। मेरा ये शरीर भी है नहीं। दिक्खो, मेरा मुझ में कुछ नहीं, जो कुछ है सो तेरा। कबीर आखा दा। परमात्मा गै गुरु बनियै असें भुल्ले भटके दे लोकें गी राह पाना। हमेशा सत्संग करना चाहिदा बंदे गी। सत्संग दे बगैर अज्ज धोड़ी कुसै गी भगवान दी प्राप्ति नहीं। सत्संग उं'दा करना जेह्ड़े अच्छे संत हो। अच्छे संत उसलै बंदे गी मिलदे जिसलै बंदे उप्पर भगवान दी कृपा हो। अच्छे संत उसी को मिलते हैं जिस पर राम जी की कृपा हो। अच्छे संत लोकें गी भरमें चों बाहर कढदे, बैह्में चों बाहर कढदे, भलेखें चों बाहर कढदे, बंदे गी स्वतंत्र करदे, क्योंकि जीव जेह्ड़ा ना स्वतंत्र ऐ। अज्ञानता दे कारण एह् इ'यां बंधनें च फसी गेई, पर इसी बंधन कोई नहीं ऐ, एह् ईश्वर दी अंश ऐ। एह् जिन्ने बी शरीर बैठे दे न, सारे परमात्मा ने मिट्टी दे बनाए दे। एह् मिट्टी ऐ, और इक दिन मिट्टी बिच गै मिली जाना। लेकिन इस शरीर बिच जेह्ड़ी आत्मा ऐ, ओह् परमात्मा दी जोत ऐ। अपनी आत्मा दे विच रमन करना, अपने स्वरूप दे विच समाना ऐ मुक्ति। कि बंदे गी पता लग्गी जाना कि मैं इक जोत हां। हम वासी उस देश के, जहाँ पारब्रह्म का खेल, दीपक जले अगम का, बिन बाती बिन तेल। जिन्ना समां अस व्यर्थ झंझटें च गुआने आं ना, ओह् समां अस गुरु दा नाम जपचै, ओह् समां अस गुरु दा नाम जपचै। जेह्ड़ा गुरु दा नाम ऐ, गुरु दा शब्द ऐ, उसी बार-बार सिमरचै। जिसलै अस उस नाम गी सिमरगे, अस बिल्कुल नामी दे कोल पुज्जी जागे। अस नाम नहीं सिमरदे, अस व्यर्थ दा कचरा इस मन च पाने। दुनिया भर दा कचरा जेह्ड़ा असें अपने इस मन दे विच रक्खे दा, जेह्दे कन्नै साढ़ा मन गंदा होई जंदा, मन मैला होई जंदा। और मैला मन च कदें शांति नहीं होंदी, मैला मन भड़कदा रौंह्दा। मैले मन च केईं किस्म दे गंदे विचार आंदे, और गंदे विचार गै बंदे गी रब कोल बड़ी दूर करी ओड़दे। अस केईं बारी आखने आं कि साढ़े कोल नाम नेईं ऐ। नाम ही मीरा कोल। ओह्दे दर्शन करने लेई दुनिया तरसदी। नाम ही कबीर कोल। नामी बंदे च खुशबू होंदी, और नामी बंदे दे दर्शन करने गी मन करदा, नामी बंदे कोल बौह्ने गी दिल करदा, नामी बंदे दी गल्लबात सुनने गी दिल करदा। साढ़े कोल नाम नहीं ऐ, साढ़े कोल हंकार ऐ। में सना दा हा कि जेह्ड़ा गुरु दा सिमरन ऐ, गुरु दा शब्द दा सिमरन, उस सिमरन गी करी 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 इक दिन इंसान उस शब्द दा गुरु बनी जंदा। अस शब्द दा नहीं सिमरन करा दे, अस संसार दियां व्यर्थ गल्लां मना विच रक्खी दियां। अस संसार दा बहुत ज्यादा गंद इस मना च पाया। मन निर्मल करना, निर्मल मन जन सो कोई पावा। भगवान आखा दे, मिगी कु'न पाई सकदे जिंदे मन उप्परा मैल उतरी गेई? ते मन चों मैल उतरदी सत्संग द्वारा। जि'यां शरीर गी भोजन चाहिदा, इ'यां आत्मा गी सत्संग चाहिदा। आत्मा असें बड़ी गंदी करी ओड़ी, गंदे विचारें कन्नै, गंदी सोच कन्नै। अपना इन्ना अनमोल समां, कीमती समां जेह्ड़ा असें व्यर्थ गुआ दिया, सिमरन नहीं करा दे परमात्मा। और जेह्ड़ा परमात्मा दा सिमरन करदा ना, उसी शांति मिलदी, उसी सुख मिलदा। असली शहंशाह ओह् बंदा होंदा जेह्ड़ा नाम जपदा, जिस कोल शांति ऐ, जेह्दे कोल सबर ऐ। और सबर जैसा सुख कोई नहीं है, संतोष जैसा सुख कोई नहीं है। जिदे मन विच सबर नहीं है, ओह् सज्जनो बिल्कुल हर समें इ'यां जलदा रौंह्दा ऐ, हर समें जि'यां लकड़ी जलदी ऐ, कोला होई जंदा। सबर बंदे गी सुख दिंदा, शांति दिंदा। सबर कि'यां करना? ते सोचना, परमात्मा जिन्ना तू मिगी दित्ते दा, बड़ा ज्यादा दित्ते दा। इन्नी मेरी औकात नहीं कि जिन्ना तू मिगी देई दे। पर साढ़े मन च सबर नहीं है, जेह्दे कन्नै असेंगी तृष्णा सता दी है, कामना सता दी है। कोई दोए पति पत्नी ही ते बड़े लड़दे, बड़े लड़दे। लड़दे कैह्दे उप्परा? खाने पीने उप्पर। केईं खाने पीने उप्परा लड़ा दे। इक दिन केह् होया कि कोई रिश्तेदार आया। ते ओह् रिश्तेदार जिसलै औंदे न ते जां कोई केले लेई आंदे, जां संतरे लेई आंदे, जां कोई रसगुल्ले, लड्डू लेई आंदे, बर्फी लेई आंदे। ते उं'दी दौनें जनियें दी लड़ाई लगदी ही सिर्फ खाने पर, लड़दे रौंह्दे। जिस दिन कोई शैल चीज घर बनी दी होनी ते इक ने आखना, "मी बद्ध खानी", दूए ने आखना, "मी बद्ध खानी।" रिश्तेदारा ने रसगुल्ले दा डब्बा लेआंदा। हून रिश्तेदारें दे सामने ते ओह् खाई नहीं, लड़ी नहीं सकदे। लड़ना ते उसलै गै होंदा जिसलै कल्ले होचै। जिसलै रिश्तेदार चली गे, दिक्खेआ, डब्बा खोह्लेआ ते बिच रसगुल्ले। रसगुल्ले किन्ने न? अट्ठ। मैडम आखे, "मी मते खाने।" ते बंदा आखे, "मी मते खाने।" घर आह्ली आखन लगी, "मी पंज खाने ते तुगी त्रै देने।" एह्दे उप्पर लड़ी, रसगुल्ले उप्पर लड़ी। ओह् आखा दा, "नेईं, अग्गें तू मता खन्नी ऐ, अज्ज मी पंज खाने ते तुगी त्रै देने।" दो लड़ी पे इन्नी हारी गल्ला उप्पर। गल्ल कोई नहीं। लड़े कैह्दे उप्परा कि इक आखा दा, "पंज रसगुल्ले मी खाने ते तू चार चार खाई लैओ।" लड़ाई मुक्की गेई। पर जिसलै लड़ना होऐ, उसलै कोई ब्हाना चाहिदा। नारायण। महाराज जी, पत्नी आखा दी पंज बीह् खाने, बंदा आखा दा पंज बीह् खाने। इक रसगुल्ले पर लड़ाई ऐ चलन लगी दी दौनें दी। लड़दे लड़दे सारी रात लंघी। सारी रात लड़दे रेह्, पर रसगुल्ला नहीं खाद्धा कोई, एह् भी बद्ध भी खाना। इस कथा दा कोई सार निकलना, पैह्ले सुनी लैओ। सवेरा होया ते आखन लगे, "चलो पैंच सरपंच बुलाने।" सरपंच गी बुलाने आं, पैंच पंचैत कट्ठी करने आं, भी साढ़ा न्याय करो। लड्डू, रसगुल्ले न अट्ठ, घर आह्ली आखा दी पंज बीह् खाने, बंदा आखा दा 20 खाने। इस करियै सारी रात महाराज जी अस लड़दे कड्ढी ओड़ी। पंचैत ने सोचेआ, जेह्ड़े पैंच सरपंच आए, उ'नें सोचेआ कि दौनें जियें दी लड़ाई ऐ, हून करचै केह्? जे जनानी दा साथ दिन्ने आं ते बंदा नराज होई जंदा, ते जे बंदे दा दिन्ने आं ते जनानी नराज होई जंदी। सरपंच समझदार, स्याना हा सरपंच पिंडा दा। सरपंच ने आखेआ भी गल्लबात एह् ऐ भी अज्ज रातीं सेई जाओ, जेह्ड़ा लेट उट्ठग ओह् पंज खाग, जेह्ड़ा सवेरे पैह्ले उट्ठग उसी त्रै खाग। लड़ाई मकानी ही कुसै दिन दौनें जियें। महाराज जी, ऐसे जिद्दो जिद्दी दोए जी सुत्ते। ऐसे दोए जिद्दो जिद्दी सुत्ते। सवेरे 9 बज्जी गे, कोई बी रजाई च मूंह नहीं कड्ढा, क्योंकि पंज रसगुल्ले खाने। हैं? पंचैत ने फैसला कीते दा भी जेह्ड़ा लेट उट्ठग उसी पंज, ते जेह्ड़ा पैह्ले उट्ठी पौग ओह् त्रै। हून घर आह्ली पैह्ले उट्ठी पेई, क्योंकि घर आह्ली दी उट्ठने दी आदत होंदी पैह्ले। उट्ठी ते पेई, पर सोचा दी जे भी पैह्ले उट्ठी ते मिगी इस रसगुल्ला घट्ट थ्होना। ओह् केसरी होइयै रजाई च बड़ी रेही, निकली आई। थोड़े चिरा बाद बंदा बी उट्ठेआ, बंदे ने बी माड़ा जेहा मूंह बाहर कड्ढेआ, दिक्खेआ एह् सुत्ती दी ऐ, उन्नै बी रजाई च बुक्कल मारी उट्ठी पे। 9-10 बज्जी गे, दोए नहीं उट्ठा दे। कैह्ली कि इक रसगुल्ला बद्ध खाना। लड़ाई ते लैनी ही फिर कुसै दिन। महाराज जी, आंढी गुआंढियें सोचेआ, यार, गल्ल केह् होई ऐ? पैंचे सरपंचे सोचेआ ते दोए जी बाहर निकले। 10 बज्जी गे, गल्ल केह् होई ऐ? पता ते करचै। दरोआजा खड़कान, जां बाहरा दरोआजा खड़कान, दोए नहीं उट्ठन, क्योंकि उट्ठा दे इस करियै भी जागा दे ते है ना, सुना दे भी है। पर पता भी जेह्ड़ा पैह्ले उट्ठेआ उसी घट्ट थ्होना। सरपंच साहब आखन लगे, "कंध टप्पो, दिक्खो यार, ते बस रातीं लड़े दे हे, बस कुतै होर ते निं कुछ होर होई गेदा, कुछ झांकी मारो अंदर।" जिसलै दिक्खेआ अंदर, जिसलै फिर पंचैत गेई ते उ'नें दौनें साह रोकी ओड़े। ऐसे केसले होए, ऐसे केसले होए, साह रोकी बैठे। ओह् जेह्ड़े पैंच सरपंच, उ'नें दिक्खेआ, वाह, एह् ते कम्म होई गेआ लग्गा दौनें आह्ला। आखन लगे, "चलो भाई, बड़े कर्मे आह्ले न, दोए कट्ठे पूरे होई गे।" ते पूरे थोड़े होए दे, केसले होए दे दोए। सरपंच साहब ने भी पिंड आवाज मरवाई ओड़ी, "लै भी फलाना पूरे होई गे न दोए जी, जल्दी जल्दी अर्थी त्यार करो ते लेई चलचै शमशान घाट।" महाराज जी, सारे रिश्तेदार पिंड कट्ठा होई गे। अजें बी नहीं निकला दे, फिर रसगुल्ला इक घट्ट थ्होना। दिक्खो, सारे कट्ठे होइयै उट्ठे हन, अंदर सब कुछ सुनी जा दे। अर्थी त्यार होई, आखन लगे, "इक्को अर्थी पर दोनें गी पाओ ते लेई चलो शमशान घाट।" महाराज जी, अर्थी शैल खु'ल्ली जेही बनाई, दौनें गी अर्थी पर धरेआ, ऐसे साह रोके दे, उट्ठा दे निं, जिंदे ते बी बद्ध उठाना। जिसलै लेई गे शमशान घाट, आखन लगे, "लाओ अग्ग, अग्ग लाओ।" बंदा दिक्खा दा, भला कम्म होआ, एह् ते हिल्ला दी गै निं। हून ते अग्ग लाने दी त्यारी होई गेई। हून जेह्ड़े बंदे लेइयै गेदे हे ना, स्याने स्याने बंदे आखेआ भी चार मुड़े अग्गें लग्गो ते चार मुड़े पिच्छें लग्गो। अट्ठ जने लग्गे दे हे लेने वास्ते, ते बाकी आह्ले आखा दे भी अस आए पिच्छें, तुस अट्ठ जने इसी लेइयै जाओ। जिसलै उ'नें दिक्खेआ भी अर्थी बी त्यार होई गेई, लकड़ी बी सारी कट्ठी होई गेई ऐ, बंदा सोचन लगा, "चलो यार, में इक घट्ट खाई लैङ, कुतै फूकी निं ओड़न।" इन्ने धोड़ी बंदे हे अट्ठ जेह्ड़े लेइयै जा दे हे, ते रसगुल्ले बी अट्ठ। बंदे ने हार मन्नी लेई। बंदा आखन लगा, "चलो भाई, में त्रै खाई लैङ।" ते ओह् फटोफट निकली बिच्च, आखन लगी, "में पंज खाने।" ओह् बंदे हे अट्ठ, अट्ठे अर्थी सुट्टियै नट्ठी गे। आखन लगे, "एह् ते भूत प्रेत ने, एह् ते सानू खान लगे ने।" क्योंकि ओह् बी अट्ठ न जेह्ड़े लेइयै गेदे। दिक्खो, लड़ाई कैह्दी ऐ। इक रसगुल्ले उप्परा दिक्खो, किन्ने, किड्डा जफ्फा चाढ़ेआ, पूरे पिंडा गी परेशान करी ओड़ेआ। जिसलै बंदा आखना, "चल, में त्रै खांग," जनानी बोली, "भी पंज खांग," ओह् बंदे हे अट्ठ, अर्थी सुट्टियै नट्ठी गे। आखन लगे, "एह् ते सानू खान लगे।" उ'नें जाइयै पिंड सनाया, आखन लगे, "ओह् दोए भूत भाई जागी पे न, ओह् ते सानू खान लगे न।" सारे पंज सत्त पिंड दुआले कट्ठे होई गे। डरदा कोई शमशान घाट नहीं जाए। ते ओह् दोए अर्थी परा उट्ठियै ते इक बूह्टे ख'ल्ल शमशान घाट बेहियै ते आखन लगे, बंदा आखदा, "ओह् भलिये लोके, चुप करियै चार चार खाई लैंदे, खरा, हून ते पिंड बंडने जोड़े बी निं रेह्, सारे लोकें डांगां बड़ी दियां।" भला स्यापा। जेह्ड़े पिंडा दे पैंच सरपैंच, उ'नें सोचेआ भी वाकया भाई मरे दे उट्ठी पे न, ते जींदे बैठे दे बी सामने लब्भा दे न, है बी प्रेत न। आखन लगे, "कोई मौलवी बुलाओ, कोई स्याना दयाला बुलाओ, ते जेह्दे कन्नै भाई इ'नें क्यों भूतें गी कि'यां सारना?" ओह् इं'दा लाज करे। मौलवी बुलाया, उसी शैल पैसे मन्ने पंचैत ने, भी कुसा चाल्ली एह् जेह्ड़े दोए भूत न, इ'नेंगी ठोको कुसा चाल्ली। मौलवी आखन लगा, "भी 50,000 रपेआ लै।" ओह् आखन लगे, "भ्रा, 50,000 केह् लैना, लक्ख लै ते इ'नेंगी जींदे गी फूकी ओड़े।" बंदे अट्ठ कन्नै गे ते कन्नै गेआ मौलवी घोड़े पर बेहियै। उ'नेंगी किल्लन जेह्ड़े दोए जी ही, दोए अग्गें बैठे दे नेड़े होई गे। बंदा आखा दा, "पैह्लें गै लड़ाई खत्म करी लैंदे, आपूं बिच्चें मकाई लैंदे ते खरा, हून बेइज्जती बी कराई लेई।" ते ओह् केह् आखन लगा, बंदा आखन लगा, "बाकी आह्ले छोड़ो, मौलवी फड़ो एह्।" जिसलै बंदे ने आखेआ ना, "मौलवी फड़ियै ते गल्ल सारी सनाई ओड़ने आं कि असें केह् खाना हा।" कुसै गी ते पता गै नेईं कि गल्ल ते रसगुल्ले दी लड़ाई ऐ, कुसै गी थोड़े सनाए दा। जिसलै उ'नें बंदे ने आखेआ ना, "मौलवी फड़ी लैओ," ओह् बाकी आह्ले अट्ठ ते गे नट्ठी ते मौलवी गेआ दरेटे चढ़ी। मौलवी ने दिक्खेआ भी बंदे नट्ठी गे, भी कल्ला रेही गेआ। मौलवी घोड़े पर बैठा, फटोफट घोड़े पर बैठा ते घोड़ा हा बन्ने दा किल्ले कन्नै मौलवी। ओह् किल्ला अग्गें घोड़ा जि'यां जि'यां खिच्चे ते किल्ला पिट्ठी च बज्जे। जि'यां जि'यां दौड़े ते किल्ला पिट्ठी च बज्जे। मौलवी बेहोश होए दा पिंड पुज्जा, पंचैत आह्ले आखन लगे, "केह् होआ?" आखदा, "मारे भूतें मारी मारियै मेरी पिट्ठ ल्हाई।" ओह् अट्ठ केह् न? काम, क्रोध, लोभ, शब्द, स्पर्श, रूप, रस और गंध। एह् अट्ठ विकार साढ़े अंदर जेह्ड़े सानू कुट्टा दे, सच नहीं आखा, जेह्ड़े साढ़ा समें गी बर्बाद करदे। रूप, शब्द स्पर्श रूप रस गावे। काम क्रोध लोभ। गुरु दी संगत मिले, अच्छे गुरु दा संग मिले, कोई कबीर जैसा, कोई रविदास जैसा, कोई गुरु नानक जैसा, ते फिर जाइयै बंदे दे अंदर एह् विकार खत्म होंदे। अच्छा गुरु मिल जाए, अच्छा ओह्दा सत्संग मिले, फिर बंदे गी शांति मिलदी। ते अन्ना गुरु होवे ते ओह्दे चेले बी अन्ने होंदे, पखंडी गुरु होवे ते ओह्दे चेले बी पखंडी होंदे, पक्की गल्ल ऐ। और पूर्ण गुरु होग ते ओह्दे चेले बी जेह्ड़े ओह् पूर्ण होग। रविदास दियां मूर्तियां तरियां, होर कुसा गुरु दियां नहीं तरियां। हालांकि रविदास दियां मूर्तियां तरियां गंगा दे विच कांसी, होर कुसा दियां नहीं तरियां। कारण केह् कि गुरु ते लक्खां हा कांसी विच, पर रविदास कोल जेह्ड़ी रूह पुजदी ही, उ'ऐ तरदी ही। मीरा तरी, राजा पीपा तरेआ, रानी जाली तरी, जेह्ड़ी जेह्ड़ी रविदास कोल पुज्जी, ओह् रूह तरी गेई। पूर्ण गुरु दा सत्संग जेह्ड़ा होंदा, ओह् पूर्ण होंदा। ओह् बंदे दे विकारें गी मारदा, बंदे दे अंदर जेह्ड़े अवगुण न, उ'नेंगी बाहर कढदा। और पखंडी गुरु अपने शिष्य गी पखंडी बनांदा, अन्ना गुरु अपने शिष्य गी अन्ना बनांदा। सोच करो, विचार करो कि असेंगी मनुक्ख जन्म किस लेई मिले दा? असेंगी मनुक्ख जन्म मिले दा अपनी पहचान करने वास्ते। जे बंदेआ तू अपनी पहचान नहीं कीती ते तू कुछ भी नहीं कीता ऐ। तेरे सारे कर्म निष्फल जा रहे हैं, तेरे सब डंड पखंड अग्गे कम्म नहीं औने। तेरी जायदाद, तेरा पैसा, तेरा रिश्तेदार संबंधी कोई तेरे कम्म नहीं आना। तेरे कम्म औना मालक दा भजन, मालक दा भजन। ओह् अमर होई जंदे जेह्ड़े मालक दा भजन करदे। दिक्खो, कबीर अमर होई गेआ, रविदास अमर होई गे। और कबीर संत जेह्ड़ा, उन्न जन्म नहीं लेदा, उन्न मां दे गर्भ च जन्म नहीं लिया कबीर ने। कबीर आप प्रकट परमात्मा होए। ओह् कि'यां होया? आखदे ना, "जात ना पूछो साध की, पूछ लीजिए ज्ञान।" साधु दी जात नहीं दिक्खनी, साधु कोलों ज्ञान लैना। साधु कौन है? जिन्नै अपने आप गी साधी लिया, जिन्नै अपने आप गी शुद्ध करी लिया। कबीर दा जन्म कि'यां होया? कबीर बड़े अच्छे संत। कबीर दा जन्म मां दे गर्भ विच नहीं होया। ते कबीर जिसले मरेआ ते दुनिया दे लेखा मरेआ भी नहीं। प्रकट होया, लोप होया। किड्डी किड्डियां हस्तियां इस कलयुग च होई, पर पहचानेआ कुसै ने कबीर गी भी नहीं। कांशी दे विच इक ब्राह्मण, ओह् गुरु रामानंद दा शिष्य। गुरु रामानंद गंगा दे किनारे पंच गंगा घाट उप्पर झोंपड़ी पाइयै ठौकरें दी पूजा करदे। सारी दिन मालक दा भजन करदे हे, 3 बजे उट्ठियै स्नान करन जंदे। भजन दा स्वाद बक्खरा स्वाद। फरीद गी लग्गा भजन दा स्वाद। फरीद दी मां आखदी ही, "बच्चू, रब रब करा कर।" ते फरीद निक्का जेहा हा, आखदा हा, "मां, जेह्ड़े रब रब करदे, रब उ'नेंगी केह् दिंदा खाने वास्तै?" मां आखा दी, "बच्चू, जेह्ड़े बच्चे रब रब आखदे, रब उ'नेंगी शक्कर दिंदा खाने वास्तै।" मां ने लालच पाया कि मेरा पुत्तर भगवान दा नां लै। और जेह्ड़ा भगवान दा नां लैने आह्ला बच्चा, ओह् अपने मां प्यो दी बी सेवा करदा। माता पिता दी बी सेवा जरूर करदा। जेह्ड़ा भगवान दा नां नहीं लैंदा, ओह् अपने माता पिता दी सेवा नहीं करदा। आखदे, "मां, सच्च शक्कर दिंदा रब?" उन्नै आखेआ, "बच्चू, सच्च दिंदा।" 7 साल दा फरीद आसन बिन्ना लाइयै ते बेही गे। बिन्ना लाइयै बेहियै, अक्खां बंद करियै ते रब रब करन लगी पेआ, भला शक्कर दिंदा रब, बच्चें गी खाने दा सोआद होंदा। मां चांह्दी ही कि मेरा पुत्तर इक नंबर दा संत बने। मां ने बल्ले दी डोल शक्करा दी पुड़ी लेई ते फरीद दे बिन्ने ख'ल्ल धरी ओड़ी। जिसलै फरीद उट्ठेआ, आखन लगा, "मां, शक्कर हैनी दित्ती रब ने।" उन्नै आखेआ, "पुत्तर, चुक्क हां बिन्ना।" जिसलै बिन्ना चुक्केआ ते हेठ शक्करा दी पुड़ी। फरीद शक्करा दी पुड़ी लेइयै ते जित्थै ञ्याणे खेला दे हे, उत्थै गेआ, आखन लगा, "तुस बी रब रब करो, रब शक्कर दिंदा खाने वास्तै।" फरीद गी नहीं पता कि मेरी मां ने धरी दी। उन्नै एह् सोचेआ कि रब ने धरी दी। उस शक्करा दे लालच विच फरीद रोज बेही जंदा, मालक दा भजन करी, भजन करा करो। कोई नहीं है थोड़ा इस दुनिया च, सब इ'यां झूठ ही है, पखंड। इन्ना चिर थुआड़े सारे बना दे, जिन्ना चिर थुआड़ियां लत्तां चला दियां। जिस दिन तुसें डिग्गी पौना, रोगी होई जाना, कुसै ने थुआड़े कोल नहीं पौना। तुस दिक्खेओ कि जिसलै बंदा मरदा ते कि'यां लोक आखदे, "कड्ढो, कड्ढो, जल्दी करो, जल्दी करो, जल्दी करो।" एह् प्रेम ऐ लोकें दा, एह् प्रेम ऐ। हर कोई कम्मा दा यार, लेकिन मालक दा भजन करा करो, रब दा भजन करा करो। छोड़ो इस झूठे संसार कन्नै, जिन्नी प्रीति करगे, दुखी होगे, अपना ढिड्ड फूकगे, अपने आप गी साड़गे। रब रब करगे, सुखी होई जागे। अपना जीवन भी सुखी होग, जेह्ड़ा थुआड़े कोल बौह्ग, उसी भी सुखी करगे तुस। पक्की गल्ल ऐ। इस संसार दे झंझड़े च पेइयै दिनों दिन दुखी होगे। इस संसार च कुसै गी सुख नहीं मिलेआ। तां गुरु नानक ने आखेआ, "नानक दुखिया सब संसार, सो सुखिया जो नाम के आधार।" नानक ने तत्त कड्ढी ओड़ी। इस संसार दे मसले भी साढ़े कोल हल होई सकदे, ना कोई करियै गया। लेकिन अपने प्रभु गी नहीं भुल्लना, अपने प्रभु गी याद रखना, खूब ओह्दा नाम जपना। एह् निं कि रात सेइयै कड्ढी ओड़ो, दिन व्यर्थ गल्लें च कड्ढी ओड़ो, निंदेआ चुगलियें च कड्ढी ओड़ो। एह् कोई मनुक्ख जन्म दा धर्म निं ऐ। मनुक्ख जन्म दा धर्म ऐ कि बेह्ले रब रब करदे रहो। फरीद ने जिसलै मन करना ते बेही जाना, रब रब करन लगी पौना। मां ने बी शक्करा दी पुड़ी लैनी ते बिन्ने ख'ल्ल धरी ओड़नी। शक्करा दे लालचा विच फरीद गी नाम जपने दा फर्क पेई गेआ, स्वाद पेई गेआ। अज्ज अस भखारी कुसी आखने होन्ने आं? अस भखारी उसी आखने जेह्ड़े मंदरें दे बाह्र 1-1 रपेआ, 2-2 रपेऽ मंगा दे होंदे। ओह् भखारी निं ऐ, ओह् ते बेचारे अपने पेट लेई मंगा दे, पेट सारे लगे। स्हेई भखारी ओह् ऐ जेह्ड़ा मंदरा दे अंदर जाइयै मंगदा ऐ, "भगवान मिगी नौकरी देई ओड़ेआ, भगवान मेरे बच्चें गी नौकरी देई ओड़ेआ, भगवान मेरा कारोबार बधाई ओड़ेआ।" स्हेई भखारी ओह् ऐ जेह्ड़ा अंदर जाइयै मंगदा। असली भखारी ते ओह् ऐ। जेह्ड़ा बाह्र ऐ, ओह् ते बेचारा अपने पेट लेई कोई 5-10 रपेऽ मंगा दा होग, जेह्ड़ा अंदर जाइयै मंगा दा ना, ओह् पेटी भरने लेई मंगा दा। असली भिखारी ओह् ऐ जेह्ड़ा अंदर जाइयै मंगदा। अस उ'नेंगी भिखारी आखने जेह्ड़े 5-5 रपेऽ मंगा दे पेट लेई। पेट लेई ते कक्ख निं होंदा मंगने लेई। मंगता ओह् ऐ जेह्ड़ा अपनी पेटी भरने लेई मंगदा। मी सना दा हा कि उस्सा समें फरीद इक दिन भजन च बैठे दा, 13 साल उम्र ऐ, मां गी चेता भुल्ली गेआ शक्कर धरना। मां चली गेई कुतै खेतरे च, फरीद भजन च बैठे दा हा। परमात्मा ने सोचेआ कि मां गी चेता भुल्ली गेआ शक्कर धरना, जे अज्ज शक्कर निं धरी ते एह्दा विश्वास टुट्टी जाना कि शक्कर रब्ब निं धरदा, शक्कर ते मेरी मां धरदी। ते रब्ब दूर थोड़े ऐ, रब्ब निं दूर ऐ। अस रब्ब कोलू दूर होई गेदे आं सत्संग गी छोड़ियै। जिन्ना सत्संग कोलू दूर होगे, उन्ना रब्ब कोलू दूर होई जागे। एह् चेता रक्खेओ, सत्संग कोलू दूर निं होएओ। सत्संग रोज सुनो, रोज करो। और जिन्ना सत्संग कोलू दूर होआ दे ओ, उन्ना भगवान कोलू दूर होआ दे ओ तुस। सत्संग दा कदें त्याग नहीं करना। सत्संग जाने लेई अस 100 ब्हाना मारी ओड़ने आं, लेकिन एह् ब्हाना की नहीं मारदे कि रुट्टी खाने लेई सानूं बिल्कुल ब्हाना नहीं लगदा। उसलै फटोफट इक दूए कोल प्लेट खोही लैंदे आं। हैं? लंगर खोलना उसलै दिक्खेओ, इ'यां खोही मोही पेई जानी कि मतलब में पैह्ले खानी, में पैह्ले खानी। ते सत्संग जाने लेई ऐसी बमारी पौंदी ते सोचदे आपे आरती होग ते जागे, क्योंकि उत्थै लंगर खोलने आह्ले। में दस्सा दा हा कि फरीद दी मां गी चेता भुल्ली गेआ शक्कर धरना, परमात्मा ने उस दिन ऐसी शक्कर धरी। भगवान गै मां बनियै शक्कर धरी। जिसलै फरीद ने जिस दिन ओह् शक्कर खाद्धी ना, फरीद दा अंदर खु'ल्ली, फरीद दी सुरत जुड़ी गेई परमात्मा कन्नै। बस सुरत जुड़ी जाए ना कदें बंदे दी, ते बंदा इस बाहरले सुख जेह्ड़े सारे भुल्ली जंदा, बाहरले सारे सुख भुल्ली जंदा। खाने लाने दे सुखें दे च बंदे दा मन गै नहीं रौंह्दा। जि'यां फरीद ने रब्ब दी सोनी दी शक्कर खाद्धी, फरीद आखा दा, "ओहो, एह् मजा, एह् नंद, जेह्ड़ा नाम दे विच नंद ऐ, जेह्ड़ा भजन विच नंद ऐ।" फरीद दी अक्खीं च अत्थरू बगदे। इस नंद कोलू में किन्ने जन्म गुआई ओड़े। बंदा बड़ा गलती करा दा, बहुत गलती करा दा। कोई बंदा आखा दा जानवरें गी तू सत्संग च आ, कोई वृक्षें गी, कोई पक्षियें गी, मनुक्ख गी की आखा दा कि मनुक्ख दी बारी ऐ। जे मनुक्ख ने बी एह् बारी नेईं समझी, ते फिर तुस दिक्खा दे ओ जेह्ड़े कुत्ते बिल्ले गड्डियें ख'ल्ल आवा दे, एह् बनना बंदे। जे बंदे ने नेईं मौका समझेआ। मां दौड़दी आई, आखन लगी, "बच्चू, एह् लै शक्कर।" समाधि लग्गी गेदी, अक्खीं चों अत्थरू बगा दे, सोचा दी, शक्करा गी रोआ दा ऐ। उस दिन शक्कर गी नहीं रोआ दा, उस दिन फरीद गी रब्ब दे दर्शन होआ दे, मालक दे दर्शन, सतगुरु दे दर्शन होआ दे। ते सतगुरु दा दुद्ध आंगर लेखा शरीर, जि'यां दुद्ध चिट्टा ऐ, इ'यां दुद्ध आंगर लेखा सतगुरु दे दर्शन होआ दे। फरीद रेह् दा गै नेईं इस दुनिया च। मां ने लाया, आखन लगी, "बच्चू, एह् लै शक्कर।" उन्नै आखेआ, "मां, शक्कर खंड नबात गुड़, माखियो मांझा दूध, सब्भो वस्तु मिट्ठियां, मेरा रब्ब न पूजन दूध।" मां, जेह्ड़ा मजा मिगी अज्ज शक्करा च आया ना, ओह् तेरी शक्कर च सोआद ऐ। खंडा च बी है नहीं, गुड़ा च बी है नहीं, मंझ, दुद्ध, देहीं, मखीरा च बी है नहीं। मां, इस दुनिया दी कुसा चीज च सोआद नहीं, जेह्ड़ा सोआद नाम दे विच है, भजन दे विच है। भजन कोलू दूर होई गेआ, में सड़ी जा रहा, सड़ी सड़ी कोले होई गे। भजन कोलू दूर होगे ओ ते सड़ी, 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 इक जन्म नहीं सड़गे ओ, केई जन्म सड़गे ओ। भजन करो। संतें संसार गी भी खुश कीता, संतें परमात्मा गी खुश कीता। संतें जग गी भी खुश कीता, संतें जगदीश गी खुश कीता। जग गी कोई खुश करी सकदा? कदें नहीं खुश करदा। इक गी मनागे, चार उसी आने, लेकिन परमात्मा गी खुश करगे ना, ते सारा संसार थुआड़ा बनी जाना, सारा संसार थुआड़ा बनी जाना। जिस पर कृपा राम की हुई, उस पर कृपा करे सब कोई। तो उस समय जिसलै फरीद गी मजा आया, हून नाम च मजा आन लगी पेआ, जप करने च मजा आन लगी पेआ, भजन करने दा, सत्संग दा मजा आन लगी पेआ। आखन लगी, "बच्चू जा।" फरीद आखा दा, "मां, हून मेरा मन घर नहीं लगा, मैं चलेआ कुतै भजन करने।" मां आखा दी, "बच्चू, जे साधु बनना ते इक नंबर दा साधु बनना। साधु बनना ना ते फिर असली साधु बनना।" फरीद घरा जंदा ऐ, मां दा आशीर्वाद लैंदा ऐ, चली जंदा मां दे पैरें हत्थ, दूर इक बियाबान जंगल च जाइयै बेही जंदा। जित्थै दिनें बी न्हेरा होंदा, उस जंगल च इक बूह्टे दे ख'ल्ल बेहियै ना, ते फरीद रब, रब, रब करदे, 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 करदे 12 साल बीती गे। 12 साल बीती गे, इ'यां होई गेआ जि'यां कोई मुर्दा होंदा। प्रेम च स्वाद गै बड़ा। जिसलै प्रेम दी मस्ती बंदे गी औंदी ना, ते फिर बंदा इस शरीर गी भुल्ली जंदा। बंदा सोचदा कि शरीर है गै नहीं। फरीद इस शरीर गी भुल्ली गेआ। ऐसी तार जुड़ी रब कन्नै, ऐसी तार जुड़ी कि कामें सोचेआ मरे दा बंदा पेदा, ओह् ठूंगे मारने। ओह् ठूंगे मारी मारी मास खान लगी पे, लेकिन फरीद गी स्वाद आवा, स्वाद आंदा। स्वाद गै संतें गी आंदा। ते संत तुस दिक्खेओ, इ'यां बस भभूत मलियै बेही रौंह्दे, सुआह् मलियै बेही रौंह्दे, स्वाद आंदा ना। लेकिन अस स्वाद तुप्पा दे इस संसार च, खाने च, लाने च, हैं, खाई, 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 60 साल होई गे, कक्ख नहीं बनेआ, उल्टा शरीर रोगें दी फैक्टरी बनाई ओड़ी। कोई लाने च स्वाद तुप्पा दा, लेकिन उसी एह् नहीं पता बेचारे गी लग्गा दा कि स्वाद सत्संग च ऐ। सत्संग सुना करो, सत्संग आत्मा दी खुराक ऐ। सत्संग सुनने कन्नै थुआड़ी गंदी आत्मा साफ होग। और जेह्ड़ी गंदी आत्मा ना, एह्दे च बहुत गै गंदे विचार औंदे। जे बंदा सत्संग नहीं सुने ते आत्मा इन्नी गंदी होई जंदी कि एह् आत्मा दुखी होई जंदी। केईं जन्म अपने बेकार गुआई ओड़े। सत्संग सुनो बस, सत्संग गै रब गी मिलने दा इक तरीका ऐ। और अच्छे संतें दा सत्संग सुनो, पूरे संतें दा सत्संग सुनो। आखदे उस समय फरीद 12 साल बैठे दे रेह्, तार जुड़ी गेई सतगुरु कन्नै, रब कन्नै तार जुड़ी गेई। कामें सोचेआ मरे दा बंदा पेदा, पर मरे दा नहीं, जींदा हा। कुदरती गै जिसलै सुरत शब्द कन्नै जुड़ी जाए ते बंदा शरीर भुल्ली जंदा। जि'यां अस केईं बारी कुसै ख्यालें च डुब्बे दे होन्ने आं ना, ते उस ख्यालें च डुब्बे डुब्बे दे साढ़ी कुसै कन्नै टक्कर लग्गी जंदी, ते फिर अस केह् आखने आं, ओह् आखदा, "तूं दिक्खा दा निं ऐ।" दिक्खा दा ते ऐ ही, पर ख्याल कुतै होर। बस उस ख्याल गी रब कन्नै जोड़ना, उस ख्याल गी सतगुरु कन्नै जोड़ना ऐ, उस ख्याल गी राम कृष्ण कन्नै जोड़ना। कां ठुंगे मारा दे हे, मास खा दे हे। फरीद ने सोचेआ, भुक्खे दे न बेचारे, एह् शरीर इ'यां बी इक दिन सड़ियै ते सुआह् बनना, मिट्टी बनना। इ'नें लोकें दे पैरें थल्लै रुलना, मिट्टी बननी। 2-4 दिन शरीर सुआह् रौंह्दा, ओह्दे बाद च मिट्टी बनी जंदा, फिर एड्डा एड्डा घाऽ जम्मी जंदा, सने बूह्टे उप्पर लोक लंघी जंदे। इस शरीर दा केईं किन्ना मान करदे, किन्ना घमंड करदे इस शरीर दा। पानी दे बुलबुले आंगर लेखा फटी जाने। भजनकार मारदा मड़ा, जे कुछ दुनिया च खट्टना ही ते रब रब कर। साढ़े सरपंच साहब ने बहुत अच्छा कीता, बेह्ले दिनें दा फायदा लेआ। साढ़े सरपंच ओमकार सिंह ने बड़ा अच्छा कीता। चलो, इस्सै ब्हाने दो चार दिन, बेह्ले दिन केह् करना हा, बेहियै गप्पां मारनियां हां, अग्ग सेकनी ही। चलो, बेह्ले बेहियै केइयें गी सोआद दित्ता, केइयें गी मजा दित्ता सत्संग दा। एह्दे कोलू बड्डा होर अच्छी जेही चीज ऐ? सरपंच साहब दा नाम करना अच्छी गल्ल ऐ। अज्ज दे निं जुड़े दे ऐ, सच्च आखा दे हे। सरपंच साहब आखा दे, "थुआड़े कन्नै साढ़ा 30 साल दा प्रेम ऐ।" मिगी अजें बी चेता ऐ कि 30 साल पैह्ले सरपंच साहब ने अपने घर सत्संग कराया। उसलै बी इ'यै लेई लीला होंदी ही ते गुरु बी बधी होंदी ही। साढ़े जसवीर सरपंच होर अज्जा दे थोड़े जुड़े दे न। तां दस्सा दे कि अस म्हाराज पराने बंदे आं, थुआड़े कन्नै जुड़े दे, वाकया जुड़े दे। ते दिक्खो, एह्दे कोलू बड्डा एह् पुन्न, एह् इक जन्म दे पुन्न कन्नै सत्संग लभदा ऐ। करोड़ें जन्में दे पुन्न होन ते सत्संग मिलदा ऐ। करोड़ें जन्में दे पुन्न होन। अच्छा कर्म ऐ, कोई माड़ा कर्म, कोई जुआ थोड़ी ऐ खेलेआ, कोई गलत कम्म थोड़ी कीता। परमात्मा दा नाम जप होआ दा, एह्दे कोलू बड्डा होर केह् ऐ? इ'यै जीवन दा सब तों ज्यादा लाभ ऐ महाराज जी। इ'यै मंगना कि परमात्मा बस मेरी झोली च सत्संग पाया। सत्संग कन्नै आत्मा शुद्ध होंदी ऐ और सत्संग दे बगैर आत्मा गंदी होंदी ऐ। लेकिन इस संसार गी दिक्खियै ते संसार गी थोड़े अस खुश करी सकने। संसार ने ते जे तुस 200 बंदा सत्संग सुनन आए दे ते 200 बंदा खरे कंढे बेहियै एह् बी आखा दा होऐ, खरे भाई उन्नै अपने पैलेस दी मशहूरी करनी हो, केईं एह् बी आखने आह्ले हैन। एह् बी होंदे केईं इ'यै लेह् मते। हून भगवान कृष्ण हे ते भगवान कृष्ण आह्ले पासै सत्त खियोनी सैना हा ते जेह्ड़ी ओह्दे बरोध बिच ओह् 11 खियोनी सैना हा। भगवान दे बरोध बिच बी 11 करोड़ दुनिया हा ते भगवान आह्ले पासै 7 करोड़, हालांकि स्वयं भगवान आए। लेकिन अच्छा कर्म करना, ओह् करना ऐ। निंदेआ करने आह्ले दा मूंह जलना जलना। मैं सना दा हा उस समें फरीद बाबा जिसलै कावां ने अक्खी पर चुंगा मारेआ, अक्खी पर चुंगा, इत्थै कोई गलत होआ दा, भगवान दा नाम चला दा, कीर्तन चला दा, परमात्मा दा नाम चला दा, भंडारे चला दे, प्रसाद चला दे। केईं ऐसे ने जेह्ड़े साढ़े सरपंच साहब गी आखा दे, "महाराज, मेरा लंगर लाओ, मेरा लंगर लाओ।" ओह्दा नंबर गै निं आया बेचारे दा। मी खुद आखेआ, "सरपंच साहब, इक लंगर मिगी देओ।" नेईं, उत्थै नंबर गै निं आया। उ'नें आखेआ, "तुस इ'यै सेवा करो सत्संग।" तो दिक्खो, भगवान दे घर सारें गी पता ऐ कि जो कुछ लग्गे दा होग, ओह् बिद सूद साढ़ा ऐ। जेह्ड़ा भगवान दे घर थुआढ़ा समां लग्गना ऐ, जेह्ड़ा भगवान दे घर थुआढ़ी घड़ी लग्गनी ऐ, जेह्ड़ा भगवान दे घर थुआढ़ा पैसा लग्गना ऐ, अन्न लग्गना ऐ, ओह् बिद सूद तुसेंगी लब्भी जाना, ओह् बिद सूद थुआढ़ा। ते जिसलै अक्खी पर चुंगा मारेआ ते फरीद ने कावां गी रोकेआ। उन्नै आखेआ, "कावां, एह् अक्ख निं खायां मड़ा, मिगी पता तूं भुक्खे दा, इ'यां बी शरीर इक दिन सड़ियै सुआह् होना, तूं सारा शरीर खाई ओड़ेआ, में तुगी मना निं कीता, अक्ख निं खायां। क्यों? इस अक्ख कन्नै अजें बी अपना सतगुरु दिक्खना ऐ, अजें बी अपना रब दिक्खना ऐ।" बस अक्खां उ'ऐ न जेह्ड़ियां सतगुरु दे दर्शन करन, नेईं ते अक्खें दा कोई मुल्ल नेईं। सतगुरु मीनज रब। जे इ'नें अक्खें कन्नै रब निं दिक्खेआ ते अक्खां किस कम्मा दियां? फरीद आखा दा, "अक्ख निं खायां कामां, मी रब दिक्खना ऐ। जिस दिन में रब दिक्खी लैंग, तुगी अक्ख बी देई ओड़ङ।" कामां गी आखा। "कागा करंग टंडोलेआ, सगला खाया मेरा मास, एह् दो नैना ना खाईं, मैनू पीर मिलन दी आस।" पीर हुंदा सतगुरु। पीर मिले ते पीड़ ना जावे, उस पीर नू की करना? किन्ना सुंदर आखे दा कि पीर सतगुरु, सतगुरु मिले दे बी अगर बंदे दे मन गी खुशी नेईं, सतगुरु मिले दे बी अगर बंदे दे मन गी हर्ष नेईं, खुशी नेईं, ते फिर समझी लैना जे सतगुरु मिले दा गै नेईं। पीर मिले ते पीड़ ना जावे, उस पीर नू की करना हूं? मुर्शिद मिले ते रुशद ना मन नू, ओह् मुर्शिद की करना हूं? रुसत खुशी, जे सतगुरु मिले ते चाऽ निं चढ़ी आए, खुशी निं आवे, ते फिर ओह् मुर्शद कैह्दा महाराज जी? इस करियै तां दस्से दा ना, मुर्शद मिले ते रुसत ना मन नूं, ओह् मुर्शद की करना। बड़ा सुंदर आखेआ, बड़ा अच्छा आखेआ। बुल्ले शाह ने आखे दा ना, गुरु महाराज जी, बुल्ला शाह हा ना, ते बुल्ला शाह बड़े अमीर घरा दा, लेकिन रब दा प्रेम गै इक ऐसा जेह्ड़ा बंदे गी दुनियावी सुखें च इन्ना चिर बंदे दा मन लगदा, जिन्ना चिर बंदा रब रब नहीं करदा। जिसलै रब रब करन लगी पवे, फिर बंदे दे अंदर शांति आना शुरू होई जंदी, सुख आना शुरू होई जंदी, प्रेम आना शुरू होई जंदी। और प्रेम गै रब दा रूप। बुल्ला शाह भी बड़े अमीर घरा दा बच्चा, सज्जद जात ऐ, उच्ची जात ऐ, काफी पढ़े लिखे दा, विद्वान ऐ, लेकिन सिर्फ कताबी पढ़ाई। सतगुरु नहीं मिले दा। सतगुरु मिले बगैर कम्म नहीं चलदा महाराज जी। सतगुरु मिले ते फिर बंदे दी पीड़ जेह्ड़ी दूर होंदी, दुख दूर होंदे। मेरा सतगुरु यार गरीबां दा, की लैना बड्डेआं बन के। मेरा सतगुरु यार गरीबां दा, की लैना बड्डेआं बन के। मेरा सतगुरु यार गरीबां दा। होए छोटा बन के वेख नजारा, छोटा बन के वेख नजारा। छोटा बन के वेख नजारा, छोटा बन के वेख नजारा। दसवें विच मिले गुरु प्यारा, दसवें विच मिले गुरु प्यारा। वेख लै सिमरन करके, मेरा सतगुरु यार गरीबां दा। ओ वेख लै सिमरन करके, मेरा छलने वाला यार गरीबां दा। की लैना बड्डेआं बन के, मेरा सतगुरु यार गरीबां दा। की लैना बड्डेआं बन के, मेरा सतगुरु यार गरीबां दा। संतें महापुरुषें दे चरण पौने कन्नै बरकत होंदी ऐ, बेबरकती खत्म होंदी ऐ, लक्ष्मी डेरा लांदी ऐ। संतें महापुरुषें दे चरण पौने चाहिदे। जि'यां सत्संग घरा च होन, कीर्तन घरा च होन, उस्सै मौके जेह्ड़े अवगुण न बंदे दे, ओह् घरा नट्ठन लगी पौंदे, सदगुण बंदे दे घर आना शुरू होई जंदे। इक राजा हा, ओह् अपने मंत्री कन्नै गेआ जंगल च, उ'नेंगी रात पेई। जिसलै जंगल च रात पेई ते राजा आखन लगा, "मंत्री, हून न्हेरा होई गेआ, चल इस जंगल तो बादशाह ने जिसलै सवेरे दीवान लाया, अपनी बादशाही च बड़े-बड़े विद्वान, पंडित, ब्राह्मण कट्ठे कीते, उ'नें पुच्छेआ कि पक्षी केह् आखा दा, जहां भी है, वहां भी है। ते दूआ आखा दा, जहां नहीं है, वहां है। सारे लाजवाब, कुसै गी पता नहीं लग्गे कि केह् आखा दा। उस सभा विच इक चोर आया। चोर। राजे ने आखेआ भी जेह्ड़ा इस गल्ला दा जवाब देग ना, पक्षी दी गल्ला दा, उसी अद्धी बादशाही देग। चोर गी भी सुना दा। चोरा ने सोचेआ कि चलो, अद्धी बादशाही थ्होई जानी। चोरा दी जेह्ड़ी घर आह्ली बड़ी समझदार, बड़ी अच्छी, बड़ी ज्ञान रखदी, बड़ी विद्वान। चोर घर गेआ, अपनी पत्नी गी जाइयै आखन लगा कि राजा आखा दा अद्धी बादशाही देंग जे उस पक्षी दी गल्ला दा जवाब मिले। घर आह्ली बड़ी स्यानी ही, समझदार ही, गुरु दी संगत कीती दी ही, हुन सत्संगी घरा च ओह्दा जन्म होए दा। उन्नै आखेआ, "में जवाब देंग राजे दी गल्ला दा।" जा बादशाह गी आखियै कि इक हफ्ते दा टैम दे, मेरी घर आह्ली जवाब दे। कुसा विद्वान ने जवाब नहीं दित्ता, इक हफ्ते दा टैम मंगेआ। चोरा ने हफ्ते बाद जिसलै फिर दीवान लग्गा, फिर पूरी बादशाही च सारे लोक, हजारें दी तादाद च लोक कट्ठे होई गे कि अज्ज जवाब मिलना, केह् जवाब ऐ, कुसी अद्धी बादशाही थ्होनी। चोर दी घर आह्ली आई। बादशाह ने आखेआ, "केह् आखा दा पक्षी, जहां भी है, वहां भी है?" उस चोर दी घर आह्ली बोली, "बादशाह," ओह् कन्नै लेई आई चार बंदे, इक साधु, इक कंजरी, इक चोर ते ओह्दा घर आह्ला, त्रै। उन्नै आखेआ, "बादशाह सुन, एह् साधु, पक्षी आखा दा जहां भी है, वहां भी है। एह् जेह्ड़ा साधु ऐ, एह्दी इत्थै बी इज्जत ऐ, इत्थै बी इज्जत ऐ एह्दी। ते जिसलै दुनिया छोड़ियै जाना, इन्नै नाम जप्पे दा, भजन कीते दा, मालक दा भजन करने आह्ला बंदा अमर होंदा ऐ।" अज्ज कबीर रविदास इत्थै बी जय जयकार होआ दी ऐ, अग्गें बी जय जयकार होआ दी ऐ। उन्नै आखेआ, "जहां भी है, वहां भी है।" एह् साधु, एह्दी इत्थै बी जिन्ना चिर रौह्ना जय जयकार ऐ, क्योंकि नेकी करदा, परोपकार करदा, भजन करदा, जिसलै दुनिया छोड़ियै जाना ते अग्गें बी एह्दी जय जयकार होनी ऐ। जे जहां भी है, वहां भी है। राजा खुश होई, राजे ने ताड़ी मारी ओड़ी, "वाह, इक चोर दी पत्नी ऐसा जवाब देई।" बादशाह पुछदा कि तेरा घर आह्ला चोर जमाने दा, जेह्ड़ा त्रिये दिन फड़ोए दा होंदा ते त्रप्पड़ पवा दे होंदे, ते तू एह्दी पत्नी इन्नी विद्वान। उन्नै आखेआ, "राजा, एह् मेरे कर्म न, कर्म बड़ा बलवान ऐ। प्यो दा कर्म बक्खरा ऐ, पुत्तर दा कर्म बक्खरा ऐ, पत्नी दा कर्म बक्खरा ऐ, पति दा कर्म बक्खरा ऐ। कर्म सारे अस अपने अपने लेइयै आए दे। जेह्ड़ा कर्म, जिस कर्म ने मिगी दुख देना ना, मेरा दुख कोई दूआ नहीं बंडी सकदा। कर्म बड़ा, कर्म भगवान कोलों भी बड़ा। कर्म ने भगवान गी भी नहीं बख्शेआ, क्योंकि कर्म महान। एह् जेह्ड़ा अस कर्म करने आं ना, एह् कर्म साढ़े कन्नै जंदा, एह् अग्गी च बी नहीं सड़दा, शरीर सड़ी जाना ऐ। पर जेह्ड़ा तुस एह् अज्ज कर्म करा दे ओ, इत्थै बेहियै सत्संग सुना दे ओ, एह् कर्म थुआढ़े कन्नै जाना, एह् घड़ी थुआढ़े कन्नै जानी। एह् जेह्ड़े साह् न थुआढ़े परमात्मा दे खाते च चढ़ा दे न, क्योंकि तुस सत्संग च बैठे दे ओ, रब्ब दे घर बैठे दे ओ, रब्ब दा नाम सुना दे ओ, कीर्तन सुना दे ओ, परमात्मा दे दरबार च बैठे दे ओ, परमात्मा दी कचैरी लग्गी दी ऐ। एह् जेह्ड़े साह् न थुआढ़े, एह् मोती बनी जाने। इ'नें साहें दा मुल्ल पौई जाना, क्योंकि सत्संग च घड़ियां लग्गा दियां। एह् तुस पुन्न कमा दे ओ। सत्संग जेह्ड़ा स्वर्ग कोलू बी अच्छा ऐ। स्वर्ग बिच ते पुन्न घटदे न, पर सत्संग बिच पुन्न बधदे न। सत्संग च पुन्न कट्ठे होंदे न, पर आखदे इ'यां कीते दा जेह्ड़ा पाप ऐ, ओह् सत्संग च धुची जंदा ऐ, पर जेह्ड़ा सत्संग च जाइयै पाप करो, ओह् कुतै बी निं साफ होंदा। सत्संग च बड़ा सावधान होइयै औना, सत्संग च बड़ी साफ निगाह लेइयै आना, सत्संग च बड़ा विचार शुद्ध लेइयै आना। जेह्ड़ा बंदा सत्संग बिच बी विचार गंदे रखदा, ओह्दा कुतै बी जाइयै कल्याण नेईं होंदा। उन्न आखेआ कि एह् चोर तेरा घर आह्ला, तूं इन्नी विद्वान। उन्न आखेआ, "महाराज, चोर जेह्ड़ा मेरा घर आह्ला ऐ, एह् रोज चोरी करदा ऐ, रोज चोरी करदा, रोज ठाने होंदा, रोज इसी त्रप्पड़ पौंदे न, रोज इसी मार खंदे न, केइयें गी सतांदा, केइयें लोकें दे पैसे लुट्टियै लेआंदा, जिंदे लेआंदा, ओह् रोआ दे होंदे न, एह् कदें सुखी निं होई सकदा। पर मेरे कर्म न जेह्ड़े, मी एह्दी पत्नी बनी, क्योंकि कोई मेरे पिछले कर्म न ऐसे, जेह्ड़ा मिगी एह् पति मिले। मिगी एह्दे उप्पर कोई गिला निं ऐ, क्योंकि चोर मिले दा। मिगी एह् गिला ऐ कि मेरे माड़े कर्म न जेह्ड़े कन्नै मिगी एह् मिले दा, मेरे अपने कर्म न।" ते दूसरा, उन्न आखेआ, "राजा सुन, जहां भी नहीं, वहां भी नहीं, एह् वैश्या, एह् वैश्या इत्थै बी पाप करा दी ऐ, इत्थै बी अपना आप जुआड़ा दी ऐ, अग्गें बी अपना आप जुआड़ा दी ऐ। जहां नहीं, वहां भी नहीं। इत्थै बी कक्ख निं एह्दा बनना ते अग्गें बी एह्दा कक्ख निं बनना। सब कुछ अपना बर्बाद करियै जा दी, लोक बी बर्बाद करियै जा दी, परलोक बी बर्बाद करियै जा दी।" एह् दूए प्रश्न दा उत्तर। ते त्रीया, राजा, एह् मेरे घर आह्ला चोर, जिसी रोज त्रप्पड़ पौंदे न, इत्थै बी दिर दिर होआ दी ऐ, इत्थै बी फिट फिट होआ दी ऐ, जिसलै अग्गें जाना ते अग्गें बी जमदूतें इसी त्रप्पड़ मारने। ते चौथा राजा तूं, जिन्न चौथा राजा तूं, जेह्ड़ा इत्थै पुन्न करियै राजा बने दा। राजा इ'यां बनना होंदा, अमीर इ'यां होना होंदा। एह् जेह्ड़े लोक अमीर होंदे, इ'नें पुन्न कीते दे होंदे न। पुन्न कीते बगैरा बंदा अमीर होई गै निं सकदा। पापी बंदा हमेशा गरीब रौह्ग, पाप करने आह्ला। पुन्न कीते बगैर बंदा अमीर होई गै निं सकदा। अज्ज तुस कुसै गी अमीर दिक्खा दे ते ओह्दे पुन्न न, अज्ज तुस कुसै गी सुखी दिक्खा दे ते ओह्दे पुन्न न, पुन्न बगैरा सुख निं लभदा। उन्न आखेआ, "राजा, चौथा तूं, जिन्न पुन्न करियै इत्थै राज भोगा दा, नंद लै दा, नौकर चाकर मिले दे न, सब कुछ मिले दे न, रथ मिले दे न, ते दूआ एह् तूं बड़ा बड्डा पुन्न कमा दा, जेह्ड़ी दीवान लाइयै ते सत्संग करोआ दा, अच्छे अच्छे विद्वानें गी सद्दियै सत्संग सुना दा। राजा, पिछला बी तूं अच्छा कीते दा ऐ, अग्गें बी तूं अच्छा करा दा, अगला पासा बी तूं बना दा ते एह् बी पासा बना दा।" राजा खुश होई गेआ, आखन लगा, "देवी, मेरा प्रण ऐ कि उसी अद्धी बादशाही देंग जेह्ड़ा जवाब देग। तूं अद्धी बादशाही जिन्नी चाहिदी लेई लै।" आखन लगी, "राजा, मिगी बादशाही निं चाहिदी, मिगी कुछ निं चाहिदा।" उन्न आखेआ, "फिर कोई 5-7 लक्ख सुन्ने दियां मोहरां लेई लै।" उन्न आखेआ, "मिगी ओह् बी निं चाहिदा।" उन्न आखेआ, फिर सारे ताड़ी मारी ओड़ी हजारें दे स्हाबै लोकें कि इन्ना सबर संतोष। उन्न आखेआ, "फिर केह् चाहिदा?" उन्न आखेआ, "राजा, मेरी बेनती ऐ, मिगी एह् चाहिदा कि जि'यां तेरे घर रोज सत्संग होआ दा ऐ, इ'यां मेरे घर बी सत्संग दी व्यवस्था करी ओड़, क्योंकि मेरे घर आह्ला चोर ऐ, मेरे घर लंगर लाने गी निं ऐ, भंडारा करने गी निं ऐ, संत सद्दने जोड़े मेरे कोल पैसे है निं। इस करियै राजा, तू समर्थवान आ, तू मेरे घर जेह्ड़ी इत्थै सत्संग सभा लाई दी ऐ, तू मेरे घर लाई ओड़े ते मेरी दलिद्रता दूर होई जाए, मेरा पति जेह्ड़ा चोर ऐ, मिगी साध बनी जाए, इन्नी हारी किरपा करे।" एह् किरपा होंदी। राजे ने उस्सै मौके उसदे घर जि'यां सत्संग लाया ना, साधुएं गी बुलाया, सत्संग शुरू कीता, जि'यां अपने दरबार च शुरू, एह् सत्संग दा बी मतलब सना। जि'यां सत्संग लाया ना, ते महाराज जी साधु संत घर आए, उस चोर दी बी वृत्ति बदली गेई, उस चोर दा बी मन शुद्ध होई गेआ। और दूसरा दिखदा कि उस चोरा दे घरा इक काले जे रंगा दी जनानी निकला दी बाहर। जिसलै बाहर निकलन लगी ना अंदरा, ते चोरा दी घरै आह्ली ने पुच्छेआ, "तू कौन आ मेरे अंदर छप्पी दी ही?" उन्नै आखेआ, "मी गरीबी, मी दलिद्दरता।" उन्नै आखेआ, "तू मेरे घर कि'यां बैठी?" उन्नै आखेआ, "जिस घरा बिच सत्संग नेईं होन, जिस घरा बिच कीर्तन नेईं होन, जिस घरा बिच अच्छे साधु संत नेईं आन, उस घरा च मी छप्पियै बैठी दी होंदी।" और हून तेरे घरा च सत्संग शुरू होई गेआ, कीर्तन शुरू होई गेआ, हून मैं तेरा घर छोड़ियै जा दी आं। ते उन्नै आखेआ, "फिर तू केह्ड़े केह्ड़े घरें च रौह्नी ऐ?" उन्नै आखेआ, "जित्थै सत्संग नेईं होन, कीर्तन नेईं होन, प्रेम भावना नेईं होवे, उस घरा च मैं छप्पियै रौह्नी।" जित्थै बैर बरोध होवे, जित्थै नफरत होवे, ईर्ष्या होवे, लड़ाई होवे, झगड़ा होवे, उत्थै मैं छप्पियै रौह्नी आं। और जित्थै सत्संग कीर्तन होन, भगवान दा नाम भजन होवे, साधु संत आन, उस घरा चों मिगी नट्ठने पौंदा ऐ। और उस घरा दे विच दिक्खेआ ते दलिद्दरता नट्ठा दी, इक बड़ा हार श्रृंगार कीते दा, लाल रंगा दी साड़ी पाई दी ते औरत आवा दी, बड़े शैल गैह्ने पाए दे। उस चोर दी पत्नी ने पुच्छेआ कि "देवी, तू कौन आ?" उन्नै आखेआ, "मैं लक्ष्मी आं, हून मैं तेरे घर डेरा लान लगी आं, क्योंकि तेरे घर साधु संत आवा दे न, सत्संग होआ दा, कीर्तन होआ दा। जित्थै अच्छे विचार, सत्संग, कीर्तन होवे, उत्थै महालक्ष्मी मेरा वास होंदा।" महालक्ष्मी ते लक्ष्मी च केह् फर्क ऐ? महालक्ष्मी ओह् होंदी कि जेह्ड़ी बंदे कोल पैसा होवे ते अच्छे कम्मां च लग्गे, ते लक्ष्मी ओह् होंदी, पैसा होवे ते शराबें कबाबें च लग्गे, गलत जगह लग्गे, उसी लक्ष्मी आखदे। ते महालक्ष्मी ओह् होंदी जेह्ड़ी पैसा होवे, कुतै सत्संग च लग्गे, कुतै तीर्थें पर लग्गे, कुतै अच्छे कर्मां च लग्गे, कुसै दीन दुखियें दी सेवा च लग्गे, ओह् महालक्ष्मी होंदी। तो महालक्ष्मी आखन लगी, "हून इस घरा दलिद्दरता नट्ठी ऐ ते हून मी आई गेई आं, क्योंकि तेरा घरा आह्ला पैह्ले चोर हा ते मी तां तेरे घरा दे अंदर रौंह्दी ही।" दलिद्दरता आखा दी। ते हून तेरा घर आह्ला बी साधु बनी ऐ, संत बनी ऐ, ओह् बी संतें दे चरणें लग्गी ऐ। तेरे घर संत आना शुरू होई गे न। एह् राजे दी बदौलत हून इत्थै लक्ष्मी दा वास होना ऐ, महालक्ष्मी दा। बोलो लक्ष्मी नारायण भगवान की जय। तो तां मी आखा दा हा, ले लो सतसंग मिट्ठियां गलेरियां, ले लो सतसंग मिट्ठियां गलेरियां। हां, ले लो सतसंग मिट्ठियां गलेरियां। ले लो सतसंग मिट्ठियां गलेरियां। कोई भागां वाले होनगे, कोई कर्मां वाले होनगे। साडे गुरां विच लाइयां न ढेरियां। साडे गुरां जी ने लाइयां न ढेरियां। ले लो सतसंग मिट्ठियां गलेरियां। ले लो सतसंग मिट्ठियां गलेरियां। ताली मारिए। हरि बोल। श्री राधे। रोज रोज सतसंग आंदे। जेह्ड़े रोज रोज सतसंग आंदे। ओए ओह् तां मंगियां मुरादां पांदे। ओह् तां मंगियां मुरादां पांदे। भामें आन मसीबतां। आपे बाल के। छोटी रे नाम वाला दीवा पई बाल के। कमजोर सुत्ते ते मैं हां जागदे। लोक सुत्ते ते मैं हां जागदे। तेरे नाम वाला दीवा पई बाल के। तेरे नाम वाला दीवा पई बाल के। भावें आन मुसीबतां बथेरियां। भावें आन मुसीबतां बथेरियां। सतसंग मिट्ठियां तेरियां। सतसंग मिट्ठियां तेरियां। छੱਡ ਦੇ ਤੂੰ ਐਸ ਆਰਾਮ ਨੂੰ। ਛੱਡ ਦੇ ਤੂੰ ਐਸ ਆਰਾਮ ਨੂੰ। ਦਾ ਜਪ ਲੈ ਪ੍ਰਭੂ ਦੇ ਸੱਚੇ ਨਾਮ ਨੂੰ। ਦਾ ਜਪ ਲੈ ਹਰੀ ਦੇ ਸੱਚੇ ਨਾਮ ਨੂੰ। ਛੱਡ ਦੇ ਤੂੰ ਐਸ ਆਰਾਮ ਨੂੰ। ਬੰਦੇ ਛੱਡ ਦੇ ਤੂੰ ਐਸ ਆਰਾਮ ਨੂੰ। ਤੂੰ ਜਪ ਲੈ ਪ੍ਰਭੂ ਦੇ ਸੱਚੇ ਨਾਮ ਨੂੰ। ਤੂੰ ਜਪ ਲੈ ਪ੍ਰਭੂ ਦੇ ਸੱਚੇ ਨਾਮ ਨੂੰ। ਪਾਵਾਂ ਸੰਗਤ ਦੇ ਵਿੱਚ ਫੇਰੀਆਂ। ਦੂਜੇ ਗਲੀ ਦੇ ਵਿੱਚ ਫੇਰੀਆਂ। ਸਤਸੰਗ ਮਿੱਠੀਆਂ ਗਲੇਰੀਆਂ। ਲੈ ਲੋ ਸਤਸੰਗ ਮਿੱਠੀਆਂ ਗਲੇਰੀਆਂ। ਕੋਈ ਭਾਗਾਂ ਵਾਲੇ ਹੋਣਗੇ। ਕੋਈ ਕਰਮਾਂ ਵਾਲੇ ਹੋਣਗੇ। ਸਾਡੇ ਗੁਰਾਂ ਦੀਆਂ ਲਾਈਆਂ ਨੇ ਢੇਰੀਆਂ। ਓ ਸਾਡੇ ਗੁਰਾਂ ਜੀ ਨੇ ਲਾਈਆਂ ਨੇ ਢੇਰੀਆਂ। ਸਤਸੰਗ ਮਿੱਠੀਆਂ ਗਲੇਰੀਆਂ। ਲੈ ਲੋ ਸਤਸੰਗ ਮਿੱਠੀਆਂ ਗਲੇਰੀਆਂ। रसगुल्ले, ऐ गुलाब जामुन। अज्ज गुलाब जामुन दा प्रसाद बी ऐ। हून ओह् पछता दे होने जेह्ड़े नेईं आए दे। तो दिक्खो किन्ना मजा बज्झे दा ऐ। शरीर दी बी खुराक पूरी होआ दी ते आत्मा दी बी खुराक पूरी होआ दी। मी ते ऐवें रसगुल्ले आह्ला डब्बा सनाई ओड़ेआ, गुलाब जामुन दा डब्बा हो, जेह्ड़ा आखा दे हे कि पंज मी खाने ते त्रै मी खाने। तो मैं सना दा हा, बाबा फरीद दा मास कामें खाई ओड़ेआ, भक्ति कर, भजन कर। जिनें भक्तियां कीतियां उंदे नां अमर होई, ओह् निं मरे ऐ। ओह् मरदा ही निं जेह्ड़ा भक्ति करदा। तुस बी भक्ति करो, थुआढ़ा भक्ति करने लेई जन्म मिले दा ऐ। खूब भक्ति करो, खूब भक्ति करो। नेईं बौह्न होंदा ते रजाई च लम्मे पेइयै गै करो, करो राम राम। नेईं बौह्न होंदा, लेटे दे करदे रहो, खूब नाम जपो। नाम जपने आह्ला अमर होंदा। कदुआं दियां गल्लां न, अज्ज बी उंदियां गल्लां होआ दियां। 12 सालें बाद फरीद उट्ठेआ, मास खाई ओड़े दा कामें, हड्डियें दा पिंजरा रेही गेदा। तन सुक्का पिंजर कि'यां, तलियां खुंडेआ मेरा कागा, अजे बी निं रब्ब मिलेआ, दिक्ख फरीद तेरे भागा। बगैर गुरु दे निं लभदा, बगैर गुरु दे नेईं लभदा। बगैर गुरु दे बंदा केईं जगह भटकदा, रस्सी गी सप्प समझन लगी पौंदा। अज्ज धोड़ी दस्सो जे कुसै गी गुरु दे बगैर लब्भा होऐ, लब्भा कुसै गी? नेईं लब्भा। गुरु अमरदास गी 85 साल दी उम्र च गुरु दा पानी भरने पेआ, गुरु दी सेवा कीती ते फिर लब्भा। ते बाबा जैमल सिंह जिनें ब्यास इट्ट रक्खी, जिंदे नां पर ब्यास बने दे। ब्यास कु'न बनाया? बाबे जैमल सिंह। बाबे जैमल सिंह दी पता किन्नी तपस्या ऐ? कल कोई मिगी आखा दा हा, "महाराज, थोड़ी जेही बाबे जैमल सिंह दी बी गल्ल सनाएओ।" बाबा जैमल सिंह दी किन्नी तपस्या ऐ कि जेह्ड़ा केइयें दिनें दियां रुट्टियां ब्यास नदी दे पानिया कन्नै सेड़ी सेड़ी खंदा हा। ते बाल उप्पर दरख्ता कन्नै बन्नी ओड़ने, सरदार हे, बाल उप्पर बन्नी ओड़ने ते भजन करना ब्यासा बेहियै। संत जित्थे बौंह्दा, ओह् जगह तीर्थ बनी जंदी। कैह्ली बाल बन्नने कि नींदर औग ते खिच्च लग्गग ते फिर जाग आई जाग। लोक भजन करदे साधु, ते असें एह् ते शुक्र ऐ मालका, सरपंचा ने 5 दिन इत्थै सत्संग रक्खी ओड़े, नेईं ते रजाई बी बसोआ दी होनी कोई। बैड्ड डूंह्गे करी ओड़े दे, गद्दे डूंह्गे करी ओड़े दे लम्मे पे, केह् करना? सौना, होर केह् करना? सेवने बगैर केह् लब्भना? शुक्र ऐ कुतै रजाइयां बी बसोई लै। केईं ते चुक्कियै बी निं आए दे, उत्थै गै पेई दियां न। नारायण प्रभु। खरा सुन, मैं सना दा हा, बाबा जैमल सिंह सिख घराने च। कल भी कोई जंदे जंदे आखा, "महाराज, थोड़ी जेही जैमल सिंह बाबे दी गल्ल सना।" जिनें ब्यास, जिंदी बदौलत अज्ज ब्यास बने। तपस्या करने आह्ला कोई इक होंदा, बाकी सब ओह्दी तपस्या दा नजारा लै दे। बाबा जैमल सिंह ब्यास, एह् सिख घराने, सिख परिवार च पैदा होए। और लगन बड़ी ही भगवान कन्नै। बानी दा पाठ करना, पर कुछ भुक्ख बधी गेई, भुक्ख बधी गेई कि गोविंद पाने लेई, मिलने लेई बारी ऐ, गोविंद मिलन की एह् तेरी वरिया, अवर काज तेरे कीते न काम। मिल साध संगत भज केवल नाम। साध सतगुरु गेआ, सतगुरु दी संगत करियै लभदा रब, इ'यां निं लभदा ऐ, इ'यां निं लभदा ऐ। फरीद गी बी नेईं लब्भा ऐ। 12 सालें बेशक फरीद कामें मास खाई ओड़ेआ हा, इक सिद्धि आई पर रब निं लब्भा। जंगला च बाहर निकलेआ, प्यास लग्गी दी ही बड़ी, बड़ी प्यास लग्गी दी। खूहा पर आया, खूहा पर जिसलै आया ते केह् दिखदा कि पानी बड़ी ख'ल्ल ऐ, प्यास बड़ी लग्गी दी। बाबा फरीद खूहा पर बेही गेआ, आखन लगा, "भी पिंडा कोई जनानी औंदी ऐ रस्सा बाल्टी लेइयै ते फिर पानी पी लै।" खूहा पर बेही गेआ, "पानी, पानी" गान लगी पेआ। इन्ने धड़ी इक हिरने दा जोड़ा आया, मृग ते मृगी, हिरन ते हिरनी। जिसलै उ'नें इ'यां खूहा च झांकी मारी ना, ते उं'दे लेई पानी उप्पर आई गेआ। बड़ा शैल पानी खूहा दे उप्पर आया। उ'नें हिरनी ने ते हिरना ने पानी पीता। बाबा फरीद सोचा दा कि इस हिरनी ने ते हिरन ने तपस्या बी निं कीती, ते इं'दे लेई पानी उप्पर आई गेआ। मी 12 साल कामें गी मास खुआई ओड़ेआ ते मेरे लेई पानी उप्पर निं आया। जिसलै फरीद ने खूहा अ'ल्ल झांकी मारी ते पानी 100 फुट ख'ल्ल फिर चली गेआ। फरीद पुछदा परमात्मा गी, "हे रब, इस हिरनी ने ते हिरन ने केह्ड़ी तपस्या कीती जेह्दे लेई पानी उप्पर आवा दा? ते मी 12 साल सुक्के पत्ते खाइयै तपस्या कीती, मेरे लेई पानी 100 फुट ख'ल्ल चली गेआ।" खूहा च बाज आई, रब बोलेआ, आखन लगा, "तेरी आस ऐ लज्ज उप्पर ते बाल्टी उप्पर, इस हिरना दी ते हिरनी दी आस ऐ मेरे उप्पर, मेरे उप्पर। पैह्ले दिक्खो थुआड़ी आस कुत्थै लग्गी दी ऐ, आस लाओ सतगुरु उप्पर, फिर दिक्खो कि'यां कम्म सारे गै सिद्धे होई जंदे पुट्ठे न।" फरीद दा अहंकार तोड़ी ओड़ेआ। फरीद घर औंदा, सिरा दे बाल रस्सियां जटां होई गेदियां। मां पुछदी, "रब पाई आया?" "मां, पाई आया।" ते मां केह् करदी, जिसलै कंघी मारदी ना, ते फरीद दे रस्सियां बाल होई गेदे हे, दर्द होंदी। जिसलै दर्द होंदी ते फरीद रोंदा ऐ। मां आखदी, "पुत्तर, अजें तूं साधु निं बनेआ, अजें तूं कच्चा साधु, अजें पक्का साधु निं बनेआ, अजें निं तूं रब पाया।" क्योंकि जिनें वृक्षें दे पत्ते तूं खंदा हा, उ'नें वृक्षें गी बी पीड़ होंदी ही। तूं साधु निं बनेआ अजें। साधु बगैर सतगुरु दे बंदा निं बनदा। सतगुरु अच्छा मिले ते फिर बंदा असली अच्छा बनदा। में पैह्ले तुसेंगी सना दा, अन्ना गुरु ते अन्ने चेले, पखंडी गुरु ते पखंडी चेले। जैसा गुरु होग ऐसे चेले होग, और अच्छा गुरु होग ते अच्छे चेले होग, सुंदर चेले होग। उस्सै समें महाराज जी, मां ने गला बिच लकड़ी दी रुट्टी पाई। गला बिच लकड़ी दी रुट्टी पाइयै ना, रस्सी पाइयै ते परोई ओड़ी। फरीद दी मां ने उन्नै आखेआ, "पुत्तर, अजें निं तूं साधु बनेआ, अजें सुआदू आ तूं। जा, भुक्ख लग्गग ते इस लकड़ी दी रुट्टी गी टक्क मारी लैयां।" फरीद ने आखे दा ना, "रोटी मेरी काठ की", काठ आखदे लकड़ी गी, "रोटी मेरी काठ की, लावन मेरी भुक्ख, जिनें खादियां चोपड़ियां, घने सैह्न गे दुख।" घने सैह्न गे दुख। हून गुलाब जामुन दा प्रसाद ऐ ते सोआदले न, पर जे तुस इक दो दो खाने दी बजाए तुस 10-10 खाई लैगे ते कल ते जुकाम होना गै होना। ठीक ऐ नी? क्योंकि तुसें पंजें जनें दा हिस्सा खाई ओड़ना ते फिर जुकाम होना। पचने उ'नेंगी जि'नें अपना हिस्सा खाना, जि'नें अपना हिस्सा खाना। ओह् रड्डम आह्ली बुड्ढी आह्ला स्हाब निं करना। जि'यां रड्डमा में सतवाह् करा दा हा ना, ते इक बुड्ढी ही, ओह् उसलै गै औंदी ही जिसलै प्रसाद बंडोंदा। हत्था च डंगोरी लेई दी होनी, ते जिसलै में सोचना भी हून आरती होन लगी, ते बुड्ढी ने डंगोरी फड़ियै आई जाना। इ'यां निं ही औंदी। कड़ाह् बंडोआ दा, कुतै गुलाब जामुन बंडोआ दे, इक डूना इद्धरा लैंदी ही, इक डूना इद्धरा लैंदी ही, इक डूना पिच्छू दा लैंदी ही। ते दूए दिन साह् कन्नै साह् निं लगदा। में आखेआ, "बुड्ढी औंदी गै प्रसादा दे टैम, कथा निं सुनदी, एह्दा लाज करना।" ते बुड्ढी ने ऐसी कोई घड़ी पाई दी, उसी पता कि 3:45 बज्जी गे न ते 3:45 गै घरा निकलदी। मी उस दिन 3:30 आरती करी ओड़ी, बुड्ढी थोड़ी खानी, अपना हिस्सा खाना। जेह्ड़ा दूए दा हिस्सा खंदा, ओह् राक्षस होंदा। जेह्ड़ा बंडियै खंदा, ओह् संत होंदा। बंडियै खाओ। भगवान दिक्खो, बंडियै खंदे। कृष्ण लीला दिक्खी तुसें, बंडियै खंदे। बंडियै खाने आह्ला कदें गरीब निं जिंदगी च होग, और चोरी खाने आह्ला कदें अमीर निं जिंदगी च होग। बंडियै खाओ। उस्सै समें में सना दा हा कि फरीद सतगुरु दे चरणें लग्गा ते रब मिलेआ। तो मी सना दा हा, कल कोई सना दा हा बाबे जैमल सिंह दी गल्ल, हून अज्ज ते टैम होई गेआ, कल सनागे। बड़ी अच्छी बाबे जैमल सिंह दी हिस्ट्री ऐ, बड़ी अच्छी। संतें दी कथा दे च बड़ा रस होंदा। कल समां लग्गग ते सनांग कि बाबे जैमल सिंह ने रब कि'यां पाया हा ते अज्ज ओह् जगह तीर्थ बनी दी ऐ। तो एह् 2 दिन होर रेही गेआ, कल ते परसों, 3 दिन होई गे, पता बी निं लग्गा कुसै दे लंघी गेआ। दिक्खो, जिसलै असें अजें सिद्धे होना ते सत्संग मुक्की जाना। चलो, इ'यां बी घर असें बिस्तरा तोड़ना हा, इत्थै भगवान दा नांऽ सुना दे आं, प्रसाद लब्भी जाना, जंदे गै जाइयै सेई जाना। भगवान अग्गें इ'यै प्रार्थना करनी कि भगवान, सारा म्हीना जनवरी ठंडा आह्ला इ'यां गै कढाई ओड़ेआ। तो आओ, हून अज्ज टैम होई गेआ, हून कोई सूचना देङन साढ़े सरपंच साहब। तो जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम। महंत श्री जोगिंदर महाराज जी, जिन्हां दी अज्ज सत्संग तुसीं तीसरा दिन हो गया सुनदे हो, सत्संग दा पूरा तुसीं लाभ लिया। नमां साल, पैह्ला म्हीना, ओह् पैह्ले हफ्ते च तुसीं सत्संग दा जेह्ड़ा लाभ लै रहे हो, ओह् पैह्ले ही महंत ने, जेह्ड़े पैह्ले पैह्ले बने ने, और उन्हां दा भी लाभ तुसीं जेह्ड़ा ओह् पैह्ली बार लिया। भगवान तुहानू चढ़दी कला च रक्खै इस साल। हमेशा तुसीं सत्संग दे नाल जुड़े रवो। जदों दरख्त दे नालों पत्ता उल्ली जांदा ऐ, ओहनूं बड़ियां ठोकरां खाने पैंदियां ने, कदें न्हेरी झक्खड़ आंदा ऐ, तो कदें किते जा ठोकर खांदा ऐ, कदें किते जा पैंदा ऐ। जिन्ना चिर ओह् पत्ता दरख्त दी टैह्नी नाल लग्गा रवै, इन्ना चिर कदें उस पत्ते नूं कुछ नहीं हुंदा। इस कारण जदों तुसीं मालक तों दूर होवोगे, तुहानू बड़े कश्ट जेह्ड़े ने ओह् सैह्ने पैणगे। इस कारण कदें भी मालक तों दूर नहीं होना। मैं ज्यादा टैम भी तुहाडा नहीं लांगा। कल डारे पिंड तों साडे टीम दे कैप्टन भगवान दास जी, वीर बाबू जी और पूरे पिंड ने मिल के कल जेह्ड़ा लंगर करना ऐ, ओह् ज्यादा तों ज्यादा तुसीं कल सत्संग विच आ के सत्संग दा लाभ भी लैना ऐ। और इत्थे दे जेह्ड़े एमएलए ने प्रोफेसर घारू राम जी, उन्हां दी धर्म पत्नी, और कल ओह् जरूर जेह्ड़े ने इत्थै पुज्जणगे। जिन्हां ने हमेशा जदूं दे ओह् बने ने, महाराज, मेरी पंचायत विच उन्हां ने 60-70 लक्ख दा कम्म कर दित्ता ऐ, लेकिन अज्ज तक कदें उन्हां उद्घाटन नहीं कीता। कल उन्हां गी भी असीं बुलाया, उन्हां ने सानू कहा कि सरपंच साहब, असीं जरूर आवांगे, जेह्ड़ा भी टैम तुसीं देओगे, और कल ओह् भी आ के तुहानू सारिआं नूं दर्शन जेह्ड़े अपने ओह् देणगे। होर भी अगर किसे दी पर्सनल कोई ऐसी समस्या होवै ते भैन जी भी आने ने ते एमएलए भी आने ने, तुसीं उं'दे नाल कोई जिक्र भी कर सकदे हो, अपनी समस्या भी दस सकदे हो। हून मैं अर्ज करांगा, साढ़े इस कमेटी दे चेयरमैन सरपंच जसवीर जी अपने विचार जेह्ड़े न ओह् रक्खनगे। सरपंच जसवीर जी। परम श्रद्धेय महंत शास्त्री महाराज, जोगिंद्र शास्त्री महाराज, भैन जी, छोटे शास्त्री महाराज, बोल सियावर रामचंद्र महाराज की जय। मेरे तो पैह्लें सरपंच साहब होरें ने बड़े विस्तार नाल दस्सेआ ऐ। इस अज्ज तीसरे दिन दा सत्संग जेह्ड़ा ओह् समाप्ति दी ओर जा रेहा ऐ। कुछ दानी सज्जना दे नांऽ ने, ओह् सारे सुन लो। राजू भजाल जी कलोए तो 2100 रपेआ इस सत्संग च दान करदे न। प्रभु एह् जेह्ड़ा दान जिस कटोरी च होया ऐ, ओह् बरकत बाद्धा करे, सुख शांति दे परिवार च। अशोक कुमार जी कलोए तो 2100 रपेआ इस सत्संग च दान करदे न। प्रभु उं'दे परिवार पर सुख शांति बनाए रखे, तजोरियां भरे। लंगर ऐ और प्रसाद ऐ। बचन लाल जी सन ऑफ देसराज कलोए तो अज्ज उन्हां दा लंगर ऐ। सारे उन्हां दे नां दी भी ताड़ी मारो और प्रभु इस परिवार दी सुख शांति बना के रखे। महाराज कहंदे पे हे कि सानू भी लंगर दी सेवा देओ। महाराज, साडे कोल एडवांस बुकिंग चलदी पई ऐ। कल डायरे आह्ले नगर दा जेह्ड़ा ओह् लंगर प्रसाद बी ऐ, लंगर बी ऐ। और अब्दुल्लिया तो बचन लाल उर्फ पप्पू सरपंच जेह्ड़े न, उन्हां दी एडवांस बुकिंग, साढ़े कोल लंगर दा समान आ चुके ऐ। ओह् दिक्खांगे कि परसों लगाना जां चौथ लगाना। महाराज, प्रभु उन्हां दे परिवार नूं सुख शांति बना के रखे। मैं ज़्यादा लम्मी गल्ल नहीं करांगा, लेकिन मैं इक दो गल्ल जरूर कहांगा कि सत्संग दे विच कोशिश करो कि अपने जेह्ड़े नौजवान बच्चे न, ओह् जरूर पहुंचन, चाहे ओह् बच्चियां न, चाहे ओह् बच्चे न। और जेह्ड़े भी बच्चे आन, उन्हां दे माता पिता दा फर्ज बन जांदा ऐ कि उन्हां बच्चेआं नूं अपने कोल बठा के सत्संग सुनाना, ना कि इक मेले दी तरह जेह्ड़ा बच्चेआं नूं बाहर जां अनसैसरी बोलण दी इजाजत देनी ऐ। क्योंकि बच्चेआं नूं जद तक असीं किसे मकान दा पलंथ जेह्ड़ा, जिसनूं फाउंडेशन कैह्ने आं असीं, अच्छे तरीके दे नेईं भरांगे, तो साढ़ा मकान जेह्ड़ा ओह् पक्का नेईं महाराज बनेगा, ओह् मकान गिरेगा। इस करके असीं सनातन धर्म दे जेह्ड़े बच्चे साढ़े आनगे, इक फाउंडेशन बननगे, इक पलंथ भरचनगे। और कोशिश करो, जे मातृ शक्ति आंदी ऐ, ओह् अपने बच्चेआं गी बी नाल लै के आओ, क्योंकि हून स्कूल नेईं चलदे पे ऐ, स्कूल बंद न, छुट्टियां पेइयां न, और एह् दपैह्र दा टाइम ऐ, बड़ा फ्री टाइम ऐ, सवेर दा नेईं ऐ, शाम दा नेईं ऐ, दपैह्र दा फ्री टाइम दे बिच कोशिश करो कि साढ़े नौजवान बच्चे न जेह्ड़े, मैं दिखदा पेआ अज्ज तीसरा दिन हो गया ऐ कि साढ़े जेह्ड़े बच्चे नौजवान, चाहे लड़के लड़कियां न, ओह् बड़ी घट्ट आ रहियां न। साढ़े बच्चे आनगे, उन्हां गी सनातन धर्म दे प्रति जागृति आएगी। असीं बच्चेआं नूं मोबाइल दे दित्ते न, टीवी दे दित्ते न, बड्डे तो बड्डे हीरो दा जेह्ड़ा साढ़े सनातन मर्यादा नाल दूर दूर तक कोई लेना देना नेईं, चाहे ओह् शाहरुख खान ऐ, चाहे ओह् दूसरे खान ऐ, उन्हां दे माता पिता दे, उन्हां दे पिच्छे तक जेह्ड़ा पछोकड़ ऐ, तुसीं जानदे न साढ़े बच्चे। लेकिन सनातन दी मर्यादा किसे नूं पुच्छिए कि प्रभु राम जी दे पिता जी दा की नां सी, ते साढ़े बच्चे नेईं दस सकदे, क्योंकि असीं अपने धर्म तों बेमुख हो रहे हां, दूर हो रहे हां। इस करके कोशिश करिए कि अपने बच्चेआं नूं लिआउण दी कोशिश करिए, और खासकर सवेर दे टाइम दे उप्पर जेह्ड़ी असीं गुड मार्निंग करने आं जां गुड नाइट करने आं, उस दी बजाए सवेर दे टाइम पर जय श्री राम बोलिए, अपने माता पिता नूं नमस्कार करिए, ताकि साढ़े बच्चेआं दे संस्कार बनन। नेईं ते तुसीं टीवीआं ते देखदे पे ओ कि की हालत जेह्ड़ी ऐ साढ़े मुल्ख दे बिच और बाह्रले मुल्खां दे बिच साढ़े हिंदू समाज दी हो रही ऐ, साढ़ी बच्चियां दी की हो रही ऐ, साढ़े बच्चेआं दी की हो रही ऐ। इस करके असीं कोशिश करनी ऐ सारेआं ने कि असीं अपने सनातन धर्म दे नाल अपने बजुर्गां दियां जेह्ड़ियां यादाश्तां न, ना कि फिल्मां दे बिच हीरो दियां ही जेह्ड़ियां न, ओह् यादाश्तां बनाइए। असीं कोशिश करदे पे आं कि बच्चे जेह्ड़े न साढ़े, ओह् इक चार दीवारी दे अंदर बैठे रैह्न। मेरा ख्याल ऐ कि मैं इक दावे नाल कह सकना, मैं अपने परिवार दी भी गल्ल करांगा कि असीं अपने बच्चेआं नूं गर्मी दे टाइम दे उप्पर एसी दे विच बठाने आं और सर्दी दे टाइम रूम हीटर लगा के दिन्ने आं, टीवी लगा के दित्ते न। अगर साढ़े बच्चेआं नूं कल अपने धर्म दे प्रति कोई कुर्बानी देनी पै जाए, लड़ना पै जाए दुश्मन दे नाल, जिस तरह तुसीं देखदे पे ओ, तां मेरा ख्याल ऐ ओह् साढ़े बच्चे, लड़ना तां बड़ी दूर दूर दी गल्ल ऐ, धुप्प दे विच खड़े भी नेईं हो सकदे। इस करके सारे कोशिश करो कि अपने बच्चेआं नूं भगत सिंह बनाइए, राजगुरू सुखदेव बनाइए, कृष्ण बनाइए, राम बनाइए, ताकि साढ़े धर्म दा उत्थान होए। अगर नमीं पीढ़ी जेह्ड़ी साढ़ी ऐ, ओह् बच्चे जेह्ड़े न साढ़े अपने धर्म दे प्रति जागृत नेईं होणगे, ते अग्गें साढ़ा समाज नेईं चल पाएगा। जेह्ड़े साढ़े एह् बैठे न, एह् सारे 40 साल तो उप्पर बैठे न। मेरा ख्याल ऐ कोई 20 साल दा, कोई 15 साल दा, कोई 10 साल दा बच्चा साढ़े बहुत घट्ट आए न। इस करके मैनू थोह्ड़ा फील होया, मैं माफी चाहांगा। लेकिन जरूर असीं, जे सानूं कोई अपने समाज च, अपने धर्म दे विच कोताही लगदी ऐ, ते जरूर कहना भी चाहिदा। इस करके किसे नूं अच्छा लफ्ज नेईं लग्गा होया मेरा, ते मैं हत्थ जोड़ के माफी भी चाहांगा। लेकिन कोशिश करनी ऐ कि अपने बच्चेआं नूं सनातन धर्म दे प्रति, अपने समाज दे प्रति, अपनी अच्छाई दे प्रति जेह्ड़ा ऐ, असीं कम्म करिए। मैं ज्यादा ना कहंदा होया, महाराज जी दे चरणां च नमन करदा होया अपनी वाणी गी विराम दिंदा हां। कोई बाद्धा घाटा लफ्ज निकल गया तां माफ करना। लास्ट, कल साढ़े, जिस तरह सरपंच साहब ने दस्सेआ कि एमएलए साहब साढ़े आ रहे न, किसे भी किस्म की कोई समस्या तो ओह् भी दस्सनी ऐ। दूसरा कि कल जिन्नियां मेरियां माता बैठियां, चाहे मेरे बुजुर्ग नौजवान बैठे न, सारेआं ने ज्यादा नेईं ते इक इक संगत दा साथी नमां जेह्ड़ा ओह् नाल लेआना। क्या लिआओगे? क्या बात है, क्या बात है, कितनी प्यारी आवाज आई है। अगर प्रभु राम दे नाम दे लेई भी तुसीं इतने ढिल्ले हो, तो तुसीं समाज लेई की कर सकदे? क्या लिआओगे? जय श्री राम। सारेआं ने इक इक, ज्यादा नेईं, इक इक साथी जेह्ड़ा जरूर लेआना। असें हाजरी लगा के जरूर में बाहर गेट खड़े हो जाना। तां बड़ा सिद्धा जेहा बंदा ऐ। इस करके ताकि चाहे ओह् पॉलिटिकल आदमी होऐ, चाहे संत होऐ, चाहे प्रवक्ता होऐ, अगर सिर नहीं होणगे ते सत्संग करन दा ओहनू भी मजा नहीं आंदा। इस करके जिन्नी संगत ज्यादा होएगी, एह् महाराज दा गुणगान जेह्ड़ा होर भी बहुत ही प्यारा होएगा। महाराज दा अग्गें भी इन्हां ने मौजां लगाइयां ने और काफी दशकां सालां तो जेह्ड़े ओह् सनातन धर्म दी सेवा कर रहे ने और अस भी इन्हां दे चरणें लग्गे आं। सिद्धा पुट्ठा अस भी राम राम बोलने आं, लेकिन कोशिश करनी है सारेआं ने कल कि ज्यादा तो ज्यादा संगत आए और ज्यादा तो ज्यादा संगत आ गए। महाराज दे जेह्ड़े अमृत वर्षा प्रोग्राम दी हो रही है, सारे सुनिए ताकि आनंद बध जाए। मैं फिर अपनी वाणी गी इत्थै ही विराम दिंदा होया, महाराज दे चरणां च दोबारा नमन करदा होया, कोई बाद्धा घाटा लफ्ज निकल गया है ते जरूर संगत माफ करेगी, महाराज माफ करेंगे। बोल सियावर रामचंद्र महाराज। हुन सारेआं ने लंगर छक के जाना। ओम नारायण। तो मैं सना दा हा, साढ़े जसवीर सरपंच जी आखा दे न कि साढ़े कोल लंगर एडवांस न, तो एह् साढ़े सरपंच ओमकार सिंह हुंदा लोकें कन्नै तालमेल ऐ, प्रेम ऐ, क्योंकि ओह् बी हर जगह जित्थै बी कोई धार्मिक कार्यक्रम होंदा ऐ, हर धार्मिक कर्म दे विच ओह् सैह्योग करदे न। तो उं'दा काफी सारा, एह् निं अपनी पंचैत बिच गै, बाहर बी उं'दा काफी तालमेल ऐ लोकें कन्नै, ते लोकें दा बी उं'दे कन्नै प्रेम ऐ। ते प्रेम गै होवे ते इक दूए कोल कोई औंदा भाई। तो बड़े अच्छे न साढ़े सरपंच ओमकार सिंह होर, और अच्छी सोच ऐ, क्योंकि बेह्ले दिन हे, चलो इत्थै बेहियै भगवान दा गै भजन करना, कन्नै ते रब रब होई। इस पैलेस दे बिच इन्ना सुंदर पैलेस बनाए दा, इन्ना सोह्ना, भगवान चढ़दी कला च रखे इस परिवार गी। और इ'यै लेह् गै धर्म कार्य इं'दे कोल होंदे रौह्न और इ'यै लेह् गै समाज सेवा होंदी र'वै। जय श्री राम। जेह्ड़े कन्नां तो नेईं सुन सकदे, उन्हां गी कल फ्री कन्नां दी मशीन, जेह्दी कीमत जेह्ड़ी ऐ ओह् करीब 26,500 ऐ, ओह् दित्ती जाएगी। कन्नां दी मशीन, हेयर मशीन जिसी कहने अस, ओह् कल जिन्ने बी जीव हैन, करीब 10-15 लोकां गी जेह्ड़ी ऐ ओह् कन्नां दी मशीनां जेह्ड़ियां न ओह् फ्री दित्तियां जाणगियां महाराज दे कमल हत्थां दे विचों, ताकि जेह्ड़े लोक नेईं राम राम सुन सकदे, ओह् बी सत्संग आगे प्रभु दे गुणगान सुनन। कल जेह्ड़े नेईं सुन सकदे ऐ, ओह् जरूर आना है। बोल सियावर रामचंद्र महाराज की जय। एह् सरपंच साहब हुंदी डिमांड ऐ जी। असीं दोनों साथी, साढ़े कोल इक छोटी जी महाराज NGO ऐ, जेह्ड़ी असीं दोनों भ्राऽ सरपंच ओंकार जी, जेह्ड़े बी लोक कन्नों नेईं सुन सकदे जां जेह्ड़े चल निं सकदे ऐ, उ'नें गी व्हील चेयर और डोरेआं गी कन्न दी मशीन, जिन्हां गी घुटने गी दर्दां न उ'नें गी नी पैड, जेह्ड़े बिल्कुल व्हील चेयर तो इलावा थोह्ड़ा चलना चांह्दे न उ'नें दे लेई वाकर जां खुंडी जेह्ड़ी ऐ महाराज, ओह् असीं फ्री कास्ट दे विच दिन्ने आं। किसे बी सज्जन गी ओह् चीज दी जरूरत होऐ ते सरदार ओंकार सिंह जी मेरे भाई साहब ने जेह्ड़े छोटे, ओह् उ'नें गी आगे अपना इक आधार कार्ड ते इक राशन कार्ड देना अपना तुसीं। हां, जिस दी डिसेबिलिटी 80% ऐ, उ'नें गी बैटरी आह्ली स्कूटरी जेह्ड़ी ऐ फ्री कास्ट मिलेगी। सिर्फ तुसीं इक आधार कार्ड, इक राशन कार्ड दी फोटो स्टेट कापी देनी ऐ। और जिस दे जेह्ड़ा नौजवान जिंदियां लत्तां जेह्ड़ियां नेईं कम्म करदियां, उ'नें गी स्कूटरी जेह्ड़ी ऐ करीब 1.5 लक्ख रपेऽ दी कीमत ऐ महाराज ओह्दी बी, ओह् बी फ्री कास्ट देनी ऐ, लेकिन ओह्दी फाइल बनानी पैंदी ऐ। ओह् फाइल तुसीं बनानी ऐ। उस दे बिच थोह्ड़ा लेंथी कम्म ऐ, CM तक जेह्ड़ा सर्टिफिकेट लैना ऐ, एह् सारियां जेह्ड़ियां फार्मेलिटियां देओगे, भाई ओंकार सिंह गी दे देओ, मैनू दे देओ, असीं जरूर एह् फ्री कास्ट जेह्ड़ी सेवा करांगे। बोल सियावर रामचंद्र महाराज की जय। तो हुन सारे खड़े होइयै भगवान दी आरती करी लैओ, ओह्दे बाद प्रसाद। हे गिरधर तेरी आरती। स्वामी, देओ रे मुकुट प्यारे शीश पे सोहे। प्यारी बंसी मेरो मन मोहे, प्यारी बंसी मेरो मन मोहे। देख युगल छवि बलि बलि जाऊं। श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं। चरणों से निकली गंगा प्यारी, चरणों से निकली गंगा प्यारी। जिसने सारी दुनिया तारी, जिसने सारी दुनिया तारी। मैं उन चरणों के दर्शन पाऊं। श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं। संग में सोहे वृषभानु दुलारी, संग में सोहे वृषभानु दुलारी। श्री ललिता आदिक सब सखियां प्यारी, ललिता आदिक सब सखियां प्यारी। मैं उन चरणों के गुणगान गाऊं। श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं। श्री हरिदास के प्यारे तुम हो, श्री गुरुदेव के प्यारे तुम हो। मेरे हो मन जीवन धन हो, मेरे मोहन जीवन धन हो। मैं वास सदा गुरु चरणों में पाऊं। श्री राधिका रानी तेरी आरती गाऊं। आरती गाऊं, प्यारे हृदय में बसाऊं। आरती गाऊं, प्यारे हृदय में बसाऊं। श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं। श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं। तेरी आरती गाऊं, तेरी आरती गाऊं, तेरी आरती गाऊं। बोल सियापति रामचंद्र भगवान की जय। पवन सुत हनुमान की जय। उमापति महादेव की जय। स्थान देवता की जय। ग्राम देवता की जय। कुलदेव महाराज की जय। गुरुदेव महाराज की जय। सनातन धर्म की जय। गौ ब्राह्मण की जय। सर्व संतों की जय। धर्म की जय हो। अधर्म का विनाश हो। प्राणी सत्यवान हो। विश्व कल्याण हो। राधा शेरावाली दा। बोल साचे दरबार की जय। जयकारा वीर बजरंगी हर हर।